धकाः सकसिनं साधुकार बियाः। शील प्रार्थना यानाबिज्याहुँ। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पूर्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणे सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। सकलें नापं ब्वने वयागु, अले कण्ठ नं वयाच्वनी। सकसिनं नापं ल्हातय् तिनाः ब्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। एकायिनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया। सोकपरिद्दवानां समतिक्कमाय दुक्खदोमनस्सानां अट्ठंगमाय ञेयस्स अधिगमाय निब्बानस्स सच् भिक्षुगृहाय। यदिदं चत्तारि सतिपट्ठानाति। भगवान शास्तायात सादर वन्दना। बिज्याःपिं सकल श्रद्धेय गुरुमांपिं, उपासक उपासिकापिन्त मैत्री कामना दु। थौं 2075 साल माघ महिना 29 गते दिनय् झीगु थ्व सतिपट्ठान क्लास 34औं पटकया क्लास खः। गु झीगु थ्व क्लासय् भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याःगु प्यंगू स्मृति प्रस्थान कथं दुगु कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना व धम्मानुपस्सना। थुकिया विषयलय् झी थ्व क्लास जुया वयाच्वंगु खःसा, आः झी दक्वसिबय् न्हापांया कायानुपस्सनाय् अन्तर्गत जुयाच्वंगु ईर्यापथ ध्यानया विषयलय् झी छलफल याना वयाच्वंगु जुल। थौं नं झी छलफल यायेत्यनागु ईर्यापथ ध्यानय् मेगु मेगु ध्यान च्वने ज्यू कि मज्यू धइगु विषयलय् झी छलफल याना वयाच्वनागु जुल ला। उकी दक्वसिबय् न्हापां झी उखुन्हु छगू गाथा ब्वना, छपिन्सं च्वया बिज्यात। कण्ठ वल कि मवल न्यनेमाली ला? कण्ठ वल? छकः ब्वना बिज्या। उखुन्हु आखः छकः मिले मजू दु, व छकः सुधार यायेमाली ला। च्वया हःगु। नमामि बुद्धं गुणसागरन्तं। खने दइ मखु थें च्वं का। खने दु ला? नमामि। नमामि बुद्धं गुणसागरन्तं। सत्ता, सत्ता हे? सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। अवेरा। उखुन्हु का जितः लुमं दिथो थें च्वं ला, दि, दि। कायो मखु, जि जुइमाःगु। कायो जि गुज्जो। सकलो दुगन्धो। गच्छन्ति सब्बे अहञ्च। उखुन्हु दिचो थें च्वं जितः। जि, जि जुइमाः, जि गुज्जो ला। गुलिसिं मिले याना च्वःपिं नं दयेफु। छकः ब्वने झी हानं। नमामि बुद्धं गुणसागरन्तं। सकलो दुग्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहञ्च। प्यंगू ध्यान धयागु ला बुद्धानुस्सति, मेत्तानुस्सति, अशुभानुस्सति, मरणानुस्सति। प्यंगू ध्यान। थुकियात छु ध्यान धाइ? चतुरारक्ख ध्यान, चतुरारक्ख, चतुर आरक्ख ध्यान, चतुरारक्ख ध्यान। थुकी मध्ये झी बुद्धानुस्सतिया बारे क्यनाच्वना ला। थ्व छु? बुद्धानुस्सति। बुद्धानुस्सति ध्यान। बुद्धानुस्सति ध्यानय् गुलि गुण दु? नौवटा दु ला। व नौवटा मध्ये उखुन्हु छगू याये धुन ला। ध्यान च्वनीपतिं, बुद्धानुस्सति ध्यान च्वनीत निर्देश कथं बी ला। छपिनि सो भगवा इतिपि ब्वनादिउ ला। अय्नं ब्वःसां ज्यू, इतिपि सो भगवा, इतिपि सो भगवा धकाः ब्वनां नं ज्यू ला। न्ह्याःसां ज्यू, जिं छगू छगू गुण जक काये दइ। अरहं, अनं लिपा सम्मा सम्बुद्धो। अनं लिपा विज्जा चरण सम्पन्नो। अनं लिपा सुगतो लोकविदु। अनुत्तरो पुरिसदम्म। सारथि। सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवा। थ्व आः गय् यानाः बुद्धानुस्सति ध्यान च्वनेगु, थथे यानाः ध्यान च्वनेगु ला, आः ध्यानया निर्देशन कथं झी तुं छु बुद्धानुस्सति ध्यान ला। बुद्धानुस्सति ध्यान। थ्व गय् यानाः च्वने ज्यू धाःसा ला, बुद्धानुस्सति विभिन्न तरिकां च्वने ज्यू ला, थःत मिले जूगु तरिकां याये ज्यू। आः छगू झी सिस्टम कथं ब्वनीबलय् ला, इतिपि सो भगवा नं सुरु याःसां ज्यू ला, सुरु याःगु अन हे खः, इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरण भगवा तक वने। च्वंनिसें क्वय् तक वनेत छु धाइ? अनुलोम धाइ। 1 नम्बर अनुलोम कथं ध्यान च्वनेगु। अनुलोम। अले दोस्रो गय् याये धकाः धाःसा अरहंनिसें भगवान तक वन ला, थुकियात छु? अनुलोम न्हापांयागु। अले प्रतिलोम, दोस्रो छु? अनुलोम प्रतिलोम धाइ ला। प्रतिलोम कथं गय् यायेबलय् भगवाननिसें अरहं तक वने। थ्व थनंनिसें थन तक वन मखु ला, क्वय् वल का, व अनुलोम का। प्रतिलोम का ले, भगवा बुद्धो सत्था देव मनुस्सानं अनुत्तरो पुरिसदम्मसारथि लोकविदु सुगतो विज्जाचरण सम्पन्नो सम्मा सम्बुद्धो अरहं। हानं अरहं अनुलोम प्रतिलोम, अनुलोम प्रतिलोम। थ्व अनुलोम प्रतिलोम याइगु च्वं क्वय् वनेगु, क्वं च्वयेगु। च्वं क्वःनि थःथः गुलि तक याये फु। 5 मिनेट, 10 मिनेट, 15 मिनेट, आधा घण्टा यानाः ध्यान च्वने। थ्व गु कि थ्व ध्यान च्वनेगु छकः सामर्थ्य ज्या हे जुइ का। अय् धकाः धइगु छु ले, झीगु चित्तयात बसय् तयेगु लागि। थ्व विपश्यना मखु, है? समाधान। थःगु चित्तयात एकाग्रतायात यायेगु का। बुद्ध गुणयात लुमंकाः थःगु चित्त एकाग्रता यायेगु बुद्धानुस्सति ध्यान। थ्व छगू तरिका, निगू वन ला, अनुलोम, अनं लिपा प्रतिलोम। अनं लिपा मेगु तरिका नं दु, अनुलोम प्रतिलोम। आः व छगू नं स्यनी। न्हापां छु, थनंनिसें सिधा क्वय् वनेगु, क्वंनिसें पूरा सिधा च्वय् वनेगु। आः मेगु छगू तरिका दु का। थ्व छगूयात 1 घण्टा मयाकूगुलिं का ले लिपा। गय् यानाः यायेगु धाःसा, अरहं, मला, बांलाक न्यने, सो भगवा अरहं, मला, अय् यानाः ब्वन। अरहं न्हूकाः सम्मा सम्बुद्ध। तेस्रो पति अरहं सम्मा सम्बुद्ध, सम्मा सम्बुद्ध वनीगु ला, हानं निकः बतोस पति। सम्मा सम्बुद्ध, हानं अरहं। थुल ला? थुलि मखु, अरहं सम्मा सम्बुद्ध, सम्मा सम्बुद्ध, हानं अरहं। अले अरहं सम्मा सम्बुद्ध विद्याचरण सम्पन्न, विद्याचरण सम्पन्न सम्मा सम्बुद्ध अरहं। अरहं सम्मा सम्बुद्ध विद्याचरण सम्पन्न सुगतो, सुगतो विद्याचरण सम्पन्न सम्मा सम्बुद्ध अरहं। अरहं सम्मा सम्बुद्ध विद्याचरण सम्पन्न सुगतो लोकविदु। लोकविदु सुगतो विद्याचरण सम्पन्न सम्मा सम्बुद्ध अरहं। थ्व अरहं सम्मा सम्बुद्ध विद्याचरण सम्पन्न सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि। अनुत्तरो पुरिसधम्मसारथि लोकविदु सुगतो विद्याचरण सम्पन्न सम्मा सम्बुद्ध अरहं। अरहं सम्मा सम्बुद्ध विद्याचरण सम्पन्न सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं। सत्था देवमनुस्सानं अनुत्तरो पुरिसधम्मसारथि लोकविदु सुगतो विद्याचरण सम्पन्न सम्मा सम्बुद्ध अरहं। अरहं सम्मा सम्बुद्ध विद्याचरण सम्पन्न सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो। बुद्धो सत्था देवमनुस्सानं अनुत्तरो पुरिसधम्मसारथि लोकविदु सुगतो विद्याचरण सम्पन्न सम्मा सम्बुद्धो अरहं। अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा। भगवा बुद्धो सत्था देवमनुस्सानं अनुत्तरो पुरिसधम्मसारथि लोकविदु सुगतो विद्याचरण सम्पन्नो सम्मा सम्बुद्धो अरहं। का। व छकः वनेगु। छकः वनेबलय् गुलि वनी। बिस्तारं गुलि फु यानाः त्याये। थ्व फुक्क झी थ्व याये तिनि छु ले? झीगु चित्तयात छगू हे आरम्भणय् तयाः चित्त एकाग्रता यायेगु ज्या का। आनापानसति छु ज्या याइ खः, फुक्कं नं व हे ज्या जुइ का। फुक्क ध्यानया गु समथ ध्यान 40 प्रकार दु, 40 प्रकारया फुक्कं ज्या हे चित्तयात एकाग्रता यायेगु पति थ्व विपश्यना मखु हे, बरोबर लुमंका जुल जे। मनयात एकाग्रता यायेगु ज्या। गुगु थें यानाः झीसं बुद्ध गुणयात केन्द्रबिन्दु यानाः थःगु चित्तयात एकाग्रता समाधिगत याये फत धाःसा, अले व समाधि गुलि तिनि, अले विपश्यना नं वनी। थ्व ला समाधि दुने विपश्यनाय् वनेगु गय् धकाः सिद्ध दनि ला। कायानुपस्सना रे झी बिया निगू वनाच्वनागु दुने छगू छु दकलय् न्हापायागु यानु आनापान सति। आनापान सति दुने कायानुपस्सना, वेदना, चित्तानु, धम्मानुपस्सना। इरियापथय् नं झी अन वनाच्वनागु ला। वथें तुं इरियापथय् यायेबलय् बुद्धानुस्सती ध्यान प्यंगू इरियापथय् नं याये ज्यू धयागु थ्व छगू उदाहरण जक कयागु थ्व। प्यंगू इरियापथय् नं याये ज्यू ध्यान थ्व। थुके नं ध्यान यायेगु थ्व का। आः थ्व दनाः नं याये ज्यू, फ्यतुनाः नं याये ज्यू, चंक्रमण वनेबलय् नं याये ज्यू, द्यनेबलय् नं याये ज्यू, ज्या यानाच्वनेबलय् नं याये ज्यू, पसलय् च्वनाच्वनेबलय् नं, बसय् वनीबलय् नं, अफिसय् च्वनीबलय् नं, थुके नं छुं हे बाधा मरु। 24 घण्टा छःपिं गबलय् तक न्ह्यलं चाय्‌काच्वने अबलय् तक याये ज्यू। थ्व यानाच्वना ला, गुलि तक याये फु। अले थ्व छुं हे याये मफु। आः चंक्रमण यायेबलय् ला थ्व फुक्क यानाच्वने फइ मखु नि। चंक्रमण यानावनीबलय्, न्यासि वनीबलय् थ्व नौवटा मध्ये छगू छःपिन्त गुगु ज्यू खः, व छगू जक ब्वना बिज्याःसां ज्यू। ला, जि उप थ्व हे छगू ध्यान च्वनेगु बानी जुयाच्वंगु जुल। अरहं धइगु शब्द। थन न्ह्यागु काःसां ज्यू। सुगत धइगु नं ज्यू, लोकविदु धइगु नं ज्यू, न्ह्यागु नं ज्यू। नौवटा दुम्ह, नौवटां छगू कयाः थ्व ध्यान च्वनेगु। मेगु छुं नं याये मफइबलय् छगू जकसां लुमंकाः च्वनेगु। छगू वन ला, स्वंगू तरिका वन ला, अनुलोम प्रतिलोम, न्हाचःयागु नं अथे हे खः, अनुलोम प्रतिलोम कथं हे वनीगु खः, तरिका जक पाः वल। आः थ्व छगू क्वचाइबलय् मला गुलि टाइम लगे जुइ। टाइम लगे जुइ, याकनं याकनं ब्वनुगुलिं जक, अय् जक मखु। अय्‌सा यक्व टाइम ध्यान च्वनेत टाइम दु। अय्‌सा ध्यान च्वनेत टाइम मरु धइगु मिले जू? जितः ध्यान च्वनेत टाइम हे मरु, फुर्सद हे मरु धाइ मिले जू? न्ह्याबलें ध्यान च्वने ज्यू। फुर्सद मरु धाइपट्टि ध्यान च्वने मसःपिन्सं जक धाइगु। ध्यानया बारे मथूपिं, ध्यान च्वने मसःपिन्सं जक जितः फुर्सद मरु, ध्यान च्वनेत फुर्सद मरु धाइ। न्ह्याबलें ध्यान च्वने ज्यूसा। ध्यान धइगु झीगु दैनिक जीवनय् फुक्क नाप सम्बन्ध जू ध्यान। ध्यान नाप सम्बन्ध मरु छुं हे झीके मरु का। अझ विपश्यना वनीबलय् झन हे जुइ दनि का। विपश्यनायात ध्यानयात सम्बन्ध मजू छुं हे आरम्भण मरु का। मिखा जक पतिपति याःसा, ल्हाः जक संकूसां थ्व विपश्यना नाप स्वापू दु। लिपा स्यनी का। थ्व ला। आमा मसने चलन जक याःसां ध्यानयात सम्बन्ध दु। थ्व ला। ल्हाः तुति संकूसां, दंसां, फ्यतूसां फुक्कं नं। अय्‌जुयाः ध्यानयात फुर्सद मरु धइपट्टि ला, झी व त्वः जक खः व। त्वः तइ नि झी। त्वः तइ नि। Okay, okay. आः छगू थ्व ध्यान अझ सफलतापूर्वक न्ह्यःने न्ह्याका वनेत, थ्व ला व कण्ठ जक याःगु जुल नि। छु धाःगु, छु धाःगु, मखु थ्व। कण्ठ जक याःगु जुल। अय्‌जुयाः अर्थ सीका थुइका ध्यान च्वनेगु अझ वृद्धि जुइ का। अले यक्व सावधान जुयाः। थ्व कण्ठ जक यानाः जुइ माः का। कण्ठ याःगु दक्वसिबय् न्हापाया चरण खः। दोस्रो छु याःगु? थुकिया अर्थ थुइके माः का। अरहं धकाः धइपट्टि झी याये धुन ला, अरहं धइगु छु? खनेदइ ला, थुकिया च्वय् खनेदइ ला? च्वय् मजुइ ला? हँ? दइ मखु थें च्वंगु दु। हँ? धापू हे ज्यू ला? धापू हे ज्यू ला? अरहं त छु यो? हँ? क्लेश। क्लेशयात छु? क्लेश क्षय याना बिज्याःम्ह धाःगु। गौरव तये माल नि, मला। सम्मा सम्बुद्ध धइबलय् सम्यक सम्बुद्ध धकाः। सम्मा सम्बुद्ध धइगु छु? बुद्ध धइगु अर्थ बांलाक बुद्ध जुयाः बिज्याःम्ह। बुद्ध धइगु अर्थ छु ले? सीगु नं उपदेश मकासे स्वयं थः हे चतुरार्य सत्य धर्म बोध यानाः बिज्याःम्हय्‌सित सम्यक सम्बुद्ध। च्वय् माला च्वय् बिज्याःगु छपिन्सं। सुइगु नं उपदेश मकासे स्वयं थःम्हं हे चतुरार्य सत्य बोध यानाः बुद्ध जुयाः बिज्याःम्हय्‌सित छु धाइ? सम्मा सम्बुद्ध। व्याख्या याःसा उ अरहं थें व्याख्या याये धुंकाः थ्व फुक्क, फुक्क। छु? स्वयं धकाः जिं छगू, छपिन्सं दीर्घ च्वरे थन थाय् दीर्घ। स्वयं थःम्हं हे, मला, चतुरार्य सत्य बोध यानाः बिज्याःम्ह जुयाः बिज्याःम्ह। छोटकरीं थें थ्व अर्थ थुइका। अले विज्याचरण धइगु छु ले? निगू शब्द दु, विज्या व चरण। भगवान बुद्ध फुक्क धर्म, 84,000 धर्मस्कन्ध फुक्कं थ्व शब्द निगुलिं दुछाय्। विज्या चरण। चरण, चरण कन, चरण धकाः सम्पन्न धइगु, सम्पन्न जूम्ह, दुम्ह धाःगु मला। विद्या नं दुम्ह, चरण नं दुम्ह का। विद्या धइगु प्रज्ञा, चरण धइगु शील का। आचरण नं दुम्ह, प्रज्ञा नं दुम्ह धाःगु का। यक्वसिके थ्व मरु का। गुलिसिके आचरण नं दु, प्रज्ञा मरुपिं दु का। गुलिसिके प्रज्ञा दु, आचरण मरु का। अले भगवान बुद्ध धइम्ह गुयाबलय् यथावादी तथाकारी, यथाकारी तथावादी। व धाःगु थ्व ला यथावादी, गथे धाइ अथे याइम्ह, गथे याइम्ह अथे धाइम्ह। व गुण मेपिं सुके मरु का। थ्व विज्याचरण धइगु चरण गुलि ले? 15 वटा चरण दु का। गुलि? 15 वटा चरण व अनं लिपा आठ वटा विद्या सम्पन्न धाःगु का। सम्पन्नम्ह धकाः धायेबलय् गौरव मन्त, सम्पन्न जुयाः बिज्याःम्ह धकाः धायेबलय् मखु, भगवान बुद्धयात धायेमाल नि। मला। 15 वटा चरण व आठ वटा विद्या सम्पन्न जुयाः बिज्याःम्ह का। आः व झी स्वयं ब्वने बाकि दनि, यक्व दु थ्व, थुलि जक फुसा नं बुद्ध धर्म थुइ। भगवान बुद्ध सु खः धकाः म्हसी। सुगतो धाःगु छु ले? गतो धाःगु, सुगतो धाःगु छु? हँ? बांलाक छु? बांलाक वनीम्ह। बांलाक वनीम्ह। बांलाक वनीम्ह गन वनीम्ह ले? निर्वाणय् वनीम्ह। थ्व सुगत धइगु अर्थ छु ले धायेबलय् कायिक कथं नं, वाचिक कथं नं, मानसिक कथं नं संयमित जूम्ह धाःगु छगू अर्थ। कायिक, वाचिक, मानसिक नं पूर्ण रूपं संयमित जुयाः बिज्याःम्ह, व छगू अर्थ। अनं लिपा निर्वाण लँपुइ पलाः थिनाः बिज्यानाच्वंम्ह। बिज्याये धुंकूम्ह धायेमाः ला, च्वंम्ह मखु, सुगतो धइपति ला। छगू छु ले? कायिक, मला, वाचिक, थ्व मानसिक कथं, मला, संयमित जूम्ह। संयमित जुयाः बिज्याःम्ह। अले छगू छु निर्वाण लँपुइ पलाः थिनाः बिज्याये धुंकूम्ह। लोकविदु। विदु धइगु छु ले? विदु, विदु। पण्डित। विदु धइगु पण्डित, सःस्यूम्ह, थूम्ह, विद्वान। विदु धइगु छु ले? व का। लोकविदु धइगु लोकया बारे परिपूर्ण कथं स्यूम्ह, थूम्ह, बुझे जूम्ह धाःगु का। लोकया विषयलय् विदु धइगु पण्डित जुल, मला। लोक धकाः धइगु लोक, छु लोक ले? स्वंगू लोक दु नि। छु लोक? सत्त्वलोक। अनं लिपा सत्त्वलोक, संखारलोक, अवकाश लोक। थ्व अवकाश, थ्व स्वंगू लोक, थुकियात त्रिलोक धाइ का, त्रैलोक धकाः नं धाइ, त्रिलोक ला। थ्व त्रिलोक बारे त्रिलोक बारे पूर्ण रूपं थूम्ह। थुइका बिज्याःम्ह, थुइका बिज्याःम्ह। मला। व्याख्या यासें यक्व व्याख्या यात नि। लोक धइगु, थ्व सत्त्व लोक धइगु छु खः, संखार लोक धइगु छु खः, अवकाश लोक धइगु थ्व ला। थुइ मखु थ्व। थ्व जक थुइका बा उपजित। सत्त्व लोक धइगु गुलि दु? 31 भुवनयात सत्त्व लोक धाइ का। 31 भुवन, 31 भुवन। मला, 31 भुवनयात, अले संखार लोक धइगु छु? कर्म, कर्म विपाकया संसार थ्व। संखार धइगु कर्म, कर्म विपाकया लोकया बारे धाःगु का थ्व। अले अवकाश लोक धाःगु ले? थाय् खः, छु थाय् ले? थ्व ला। थ्व यक्वसिं थुइ हे मखु थ्व अवकाश लोक धइगु। थ्व ला अभिधर्म ब्वनातःपिन्सं थुलि मदु। अभिधर्म ब्वंपिन्त थुइ दु। थ्व ला? हँ? मदु ला? अभिधर्म ब्वना रूप परमार्थ ब्वनी धुन। रूप परमार्थ ब्वनी धुन ला? मथ्यं ला? थ्यन ला? थ्व अवकाश धइगु शब्द व मवः ला? संखार धइगु पति छु? कर्म व विपाकया बारया लोक खः ला। थ्व संसार, थ्व नं संसार हे, थ्व नं संसार, थ्व नं संसार हे का। लोक नि खः ला। फुक्कं लोक। थ्व अवकाश धकाः धाइगु पति, थ्व यक्व गम्भीर पति, झीत काचा थुइ नं मखु, थ्व अवकाश लोक धइगु पति। गुगु थ्व शून्य नि, थ्व आकाश, आकाश धातु, थ्व आकाश धातु नुरे, थ्व शून्य नि, थ्वयात अवकाश धकाः धाइ ला। अले थ्व अवकाश धातुया पति गय् धकाः धाःसा, अवकाश धातुया अर्थ गय् ले धकाः धाःसा, रूप धातु दु नि, रूप धातु। रूप धइगु छु? पृथ्वी, आपो, मला, तेजो, अनं लिपा वायु। थ्व प्यंगू दु ला। थ्व फुक्कं दु नि। थ्व छगू, थ्व रूप धातुके च्यागू धइगु छु, छगू सेट का, छगू ग्रुप। उकियात छु धाइ, झी शुद्धाष्टक धाइ नि, शुद्धाष्टक। हन? वर्ण, गन्ध, रस, ओजा। मला, थ्व च्यागू, थ्व छगू सेट का। थ्व द्वछगुलिं दु नि, थ्व द्वछगुलिं थ्व च्यागू दइ का। मला, ओके। थ्व च्यागू छगू जक मखु, थ्व द्वछगुलिं थुयागु रूप धातु गुलि दइ गुलि दइ का। थ्व छगुलिं जक। अय्‌नं थ्व संसारय् थ्यन थ्व रूप धातुत दयाच्वनी का। थ्व ला थ्व थासय् जुइ। अले गुगु थ्व च्यागू दु नि, थुकियात छु धाइ? शुद्धाष्टक ला। थ्व शुद्धाष्टक। थ्व छगू सेट का थ्व। थ्व शुद्धाष्टक धइगु थ्व छगू सेट का। थ्व सेट छगुलिं दयाच्वनी का, छगुलिं। व छगूयात थ्व छगू धाःगु का। अले छगू रूप धातु र छगू रूप धातुयात गुगु स्पेस दइ नि? थ्व ला बांलाक न्यना बिज्याहुँ नि। छगू रूप धातु नं छगू रूप धातुयात गुगु स्पेस दइ नि? खाली। खाली दइ। उकियात हे अवकाश धातु धाःगु। आःयात उलि निं थुइका बिज्याहुँ। लिपा गडबड जू वइ नि। थौं ला, छगू रूप धातु, छगू रूप धातु, मेगु रूप धातुया छुटे जुयाच्वंगु गुगु थाय् दु। उकियात अवकाश धातु धाइ का। व थुइकेत रूप परमार्थ धर्म ब्वने माःगु अभिधर्मय्। आःयात थुइका। थ्व अवकाश धातु धइगु पति तसकं गम्भीर, थुइके थाकु। धायेबलय् भगवान बुद्ध गयामले 31 भुवनया विषयलय् नं पूर्ण रूपं स्यूम्ह का। मला, दुर्गतिनिसें कयाः अरूप ब्रह्मलोक तकया विषयलय्। अझ थुकिया विषयलय् ब्याके याना वंसा छपिं अचम्म जुइत्यंगु का। थ्व अभिधर्म ब्वनेबलय् झी याये का। थ्व सत्त्वलोकया विषयलय्, ला, संखार, कर्म, कर्म विपाकया विषयलय् ला, ला, आश्चर्यजनक। थ्व क्वचाय्कां क्वचाय् फइ नं मखु, ब्वंकां ब्वंके फइ नं मखु, सीकां सी फइ नं मखु। कर्म धइगु विषय, कर्म धइगु विषय झी साधारणपिनिगु मनूतय्गु विषय मखु, बुद्धपिनिगु जक विषय का। बुद्धपिन्सं जक कने फइपतिगु विषय का थ्व। मेपिन्सं कने फइ मखु, थुइके फइ मखु का। अय्सा थ्व कर्म धइगु बुद्ध विषय धकाः धाइ का। बुद्धपिन्त जक गोचर जुइगु विषय का थ्व। थ्व नं तसकं गम्भीर रूपं, आः झी साधारण कथं व्यवहार, आः झी खँ ल्हाःसा झीत भतिचा जक थुइक वः। अवकाशया बारे जिं कने धुन। आः वया बारे, 31गू भुवनया बारे पूर्ण रूपं, ला, नरकलोकंनिसें अरूप ब्रह्मलोक तक बारे पूर्ण रूपं थूम्ह। अनं लिपा कर्म, कर्म विपाक व संसार चक्र गय् यानाः थ्व बने जुयाच्वं धइपति थ्व कर्म, कर्म विपाक। थ्व निगू, थ्व कर्म, कर्म विपाकया बारे पूर्ण रूपं ज्ञान कायेत झीत निगू ज्ञान माः। छगू छु ले? पुब्बेनिवासानुस्सति ज्ञान। अले मेगु छगू छु ले? चतुप्पपात ज्ञान। व ज्ञान मदय्कं थ्व कर्म व कर्म विपाकया बारे थुइ मखु का। आः झी साधारण कथं जक थू का। मला, झीत यक्व बाखं न्यनादी कर्मया विषयलय्, तर पूर्ण रूपं थुइ मखु। व थुइकेत छु? निगू ज्ञान माः। निखि। कर्म धकाः धइपति वर्तमानय् कर्म जुल, विपाक धइगु भविष्य धइपति। धाःसा थ्व निगू ज्ञान माः। छगू छु ले? पूर्व जन्मया ज्ञान माल, छगू लिपा मृत्यु लिपा झीत गन वनाः जन्म काःगु, थ्व निगू ज्ञान दुम्हेसित जक कर्म व विपाकया बारे थुइ का। मेपिन्त थुइ मखु। थ्व ला पुब्बेनिवासानुस्सति न्हापा जूनि, अन छु छु कर्म याना वयातःगु व थुइके माल। विपाक धकाः धइगु छु ले? उकिया फल कथं भविष्य गन वनाः जन्म काःगु, गय् कथं जुइ, निगू नं ज्ञान। अय्सा थ्व नं साधारण रूपं मखु, संखार लोक धइगु बारे थुइकेगु धइगु। न्ह्यागुसा उल्लेख आइत वनी थुइके। हँ? थ्व, जिं थुबलय् सत्त्वलोकया विषयलय् जिं थ्व अभिधर्म बलय् यक्व हे गम्भीर रूपं थ्व ब्वने का। हँ? छपिन्त थ्व अचम्म चाःहिक थुगु बारे विषयलय्। जिं व छगू लिपा कने। सत्था देव मनुस्सानं, थन बांलाक झी थुइकेमाः। गुलिसिं थन सत्ता देव मनुस्सानं धाइ, सत्था देव मनुस्सानं धाइ, थ्व शब्द थुइकेमाः। अनुत्तरो पुरिस धर्म ला। अनुत्तरो पुरिस धर्मसारथि धइगु, गुलिसिं ला थ्व नं का। थन लाक शब्द छ्यले छु धम्म धकाः नं छ्यले यः का। अनुत्तरो पुरिस धम्मसारथि। धम्म मखु, दम्म हे जुइ का। दम्म धइगु छु ले? दमन, दमनय्। दमनय् धइगु छु? दमन यायेगु, कन्ट्रोल यायेगु धाःगु का। दम्म धइगु अर्थ। धम्म धाल ला धर्म का। अले छु धाःगु, छु धाःगु, अर्थ हे अनर्थ जुइ का। अनुत्तरो पुरिस धम्म, पुरिस धम्म धइगु पुरुष धर्म धाःगु। पुरुष धर्म धइगु छु ले? थ्व धाःगु छु ले? थन छु धाःगु? पुरुषपिन्त, व्यक्तिपिन्त, मनूतय्त, सत्त्व प्राणीपिन्त दम्म धइगु छु दमनय् याःम्ह। हला, अनुत्तर धइगु अनुत्तर जूम्ह। सारथि धइगु छु रथाचार्य धाइ, हला, सारथि धइगु छु ड्राइभर, ड्राइभर धाःगु। रथाचार्यत सारथि धाइ। आः गुयाम्ह सारथि ले? भगवान बुद्ध। फुक्क सत्त्व प्राणीपिन्त मला दमनय् याना बिज्याये फुम्ह वयाम्ह बुद्धि। गथे कि व रथयापिं मला सल, अनं लिपा झी किसि, व पालय् याइपिन्सं गुगु व इमिसं थः किसितय्त, सलतय्त वं दमनय् याइ नि, मला संयमित याइ। हय्कि, नका जिल ला, हरेक याना जिल ला, भाषा स्यना जिल ला, अय् याना याइ नि। व थें तुं हे भगवान बुद्ध धइम्ह गुयाम्ह ले? इपिं जीवजन्तुपिन्त कन्ट्रोल याइपिं का। भगवान बुद्ध पुरिस धम्म, पुरुष लोकय् च्वंपिं सत्त्व प्राणीपिं, गथे कि मला नालागिरि हाथीयात, नालागिरि किसियात, अंगुलिमाल, मला वसपोलपिन्त भगवान बुद्धं छु यात? दमनय् याना बिज्यात ला, इमित दमनय् याना बिज्यात नि। ला, थः छुकिं दमनय् याना बिज्यात? करुणा, मैत्री, वयागुलिं दमनय् याना बिज्यात। ला, वयागु गुण दुम्ह धाःगु का। अनुत्तर। थन धम्म मखु, दम्म हे, दम्म हे जुइमाः। धम्म जुल ला व शब्द हे मिले जुइ मखु, ब्वनीबलय्। अनं लिपा थ्व नं का, यक्वसित थ्व सात्ता सात्ता, निगू नं छ्यलिया। सात्ता व सात्ता धइगु आकाश जमिन थें पाः। सात्ता धइगु छु ले? सत्त्व प्राणीपिं धाःगु का। पालि भाषां सात्ता धइगु सत्त्व प्राणीपिं, सात्ता धकाः धाःबलय् शास्तृ, गुरु धाःगु का। सात्ता धइगु अर्थ छु? शास्तृ, धर्म गुरु धाःगु का। मार्ग निर्देशन बिया बिज्याइम्हय्‌सित सात्ता धाइ का। सात्ता धाःबलय् सत्त्व प्राणीपिं धाःगु झी फुक्कं धाःगु। पाः मखु ला? यक्व हे पाः। भगवान बुद्ध गयाम्ह ले? देव मनुष्याणां ला, देव सहित सकल मनुष्य प्राणीपिन्त शास्तृ जुया बिज्याःम्ह, गुरु जुया बिज्याःम्ह, धर्म गुरु जुया बिज्याःम्ह, मार्ग निर्देशक जुया बिज्याःम्ह धइगु अर्थ का। सात्ता देव मनुष्या। बुद्धो, बुद्धो धइगु छु? चतुरार्य सत्य धर्म बोध याना बिज्याःम्ह, छोटकरी बुद्ध, बुच्यति धइगु अर्थ हो। बोध धइगु अर्थ ला चतुरार्य सत्य बोध याना बिज्याःम्हय्‌सित बुद्ध धाइ का। भगवा धइगु ले? भगवा भाग्यमान। छुकियात भाग्यमान ले? छुकियात भाग्यमान भगवान बुद्ध? मनूतय्‌संनिसें कयाः ला देवलोक, ब्रह्मलोक, थुगु 31गू भुवनय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिनिगु पाखें आमिष पुजा व आमिष पुजा व प्रतिपत्ति पुजा। प्रतिपत्ति पुजा। आमिष पुजा व प्रतिपत्ति पुजा निगू नं फयेत, कायेत योग्यता दुम्ह जुयाः भगवा धयाः बिज्याःगु। छगू अर्थ का हे। छु? फुक्क सत्त्व प्राणीपिं, थ्व 31गू भुवनय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिनिगु आमिष पुजा फयाकायेत नं योग्य दुम्ह, प्रतिपत्ति पुजा फयाकायेत नं योग्य दुम्ह, पुजा याये बहःम्ह धाःगु का। पुजा याये बहःम्ह। सकसिगुपाखें। का, थुलि स्वयेबलय् भगवान बुद्ध, थ्व गुण छकः स्वयेबलय् भगवान बुद्ध बुरा थासय् थ्यंम्ह धइगु थुलि नि। मखु? थ्व संसारय् सुं प्राणीत भगवान बुद्धयात समान याये फुपिं मदु। थ्व गुण, थ्व गुगु गुण जक नि थ्व ला, झीत थुइत जक कना। भगवान बुद्धया गुण धइगु गुलि? गुणसागरन्त। गुलि? सागर समान दुम्ह। झीत ला थ्व नौवटा जक, झीत थुइकेत जक, ब्वनेत जक क्यनातःगु का। नौवटा जक मखु नि भगवान बुद्धया गुण ला। सागर समान दु। अय्‌जुयाः थ्व अर्थ नं सीका थुइका बुझे यानाः बुद्धानुस्सति ध्यान च्वने फत धाःसा झन झन श्रद्धा वृद्धि जुयावइ। श्रद्धा वृद्धि जुयावइ। श्रद्धा धकाः धइगु जिं उखुन्हु कना नि, थ्व श्रद्धा, बुद्धानुस्सति ध्यानं छु जुइ? श्रद्धा वृद्धि जुइ। श्रद्धा निर्वाणय् वनेगु न्हापांयागु प्वाथः। श्रद्धा मदय्‌क निर्वाणय् थ्यनी हे मखु। न्ह्याक्व हे बुद्धिमान पण्डित जूसां नं, आखः जक ब्वनाः पण्डित जुयाः निर्वाणय् थ्यनी मखु। स्यू जक जुयाः निर्वाणय् थ्यनी मखु। निर्वाणय् वनेत श्रद्धा हे माः। श्रद्धा हे सुरुवात जुइ निर्वाणय् वनेगु लँय्। थ्व न्हापांयागु प्वाथः थ्व। अय्‌जुयाः गुलिं गुलिं यक्व बुद्धिमान पण्डितपिं दु नि माः, सःस्यूपिं दइ, सःस्यूं जक जुइ मखु। अय्‌जुयाः ब्वनाः जक निर्वाणय् थ्यनी मखु। निर्वाणय् वनेगु लँ श्रद्धां हे वनेमाःगु पति। थुल ला? ओके। भन्ते, व 2 नम्बर व 8 नम्बर सम्मा सम्बुद्ध बुद्ध फरक छु छ? थ्व ला सम्मा सम्बुद्ध धकाः धइगु बुद्धपिं स्वम्ह दु। बुद्धपिं स्वम्ह दु? स्वम्ह, स्वम्ह दु। छम्ह बुद्ध गुयाम्ह ले? श्रावक बुद्ध। छम्ह ले? प्रत्येक बुद्ध। छम्ह सम्यक। स्वम्ह बुद्धपिं दु। श्रावक बुद्ध धइम्ह छु ले? अरहन्तपिन्त धाइ। अरहन्तपिं धइपिं गुपिं ले धाःसा गुम्हं भगवान बुद्धया उपदेश न्यनाः व धर्म मार्गय् पलाः थिनाः संसार दुःखं तरे जुयाः निर्वाण प्राप्त याना काइपिन्त श्रावक बुद्ध धाइ। श्रावक बुद्धपिन्त अनिवार्य गुरुपिं माः। गुरुपिं मदय्कं निर्वाणय् थ्यनी मखु इपिं। प्रत्येक बुद्ध धकाः धइम्हगुलिं इमित गुरु म्वाः। स्वयं थः हे बुद्ध जुयाः बिज्याःम्ह खः वसपोल। तर वसपोल बुद्ध जुयाः बिज्याःसां वसपोल समाजय्, लोकय्, व्यवहारय् वइ बिज्याइ मखु। वसपोल गन थः च्वना बिज्याइ खः, अन हे च्वनाः वसपोल परिनिर्वाण जुयाः बिज्याइ। प्रत्येक बुद्धपिनिगु स्वभाव अथे हे। थ्व सम्यक सम्बुद्ध मरु टाइमय् दइपति का। थ्व नं सीका तयेमाः। प्रत्येक बुद्ध धइपिं सम्यक सम्बुद्धयागु बुद्ध समय मखुबलय् उत्पन्न जुइपिं का। बुद्ध दइ मखु का, व समय दइ। थ्व ला प्रत्येक बुद्धपिं, अले प्रत्येक बुद्ध धकाः धइपिं छगू समयलय् हजारौं लाखौं दये यः का। व समय भित्रय् प्रत्येक बुद्धपिं स्वयं थःथः हे बुद्ध जुयाः संसार दुःखं तरे। तर सम्यक सम्बुद्ध दइबलय् प्रत्येक बुद्धपिं दइ मखु का। थ्व ला बुद्ध राज्य चले जुइबलय्, थ्व बुद्ध राज्य, थ्व आः नं भगवान बुद्धया समय तिनि थ्व, मला, आः सु भगवान बुद्धया समय थ्व? गौतम भगवान बुद्धया समय का। झीत सम्बत कथं बियातःगु गुलि वर्ष? 5000 वर्ष का। थ्व 5000 वर्ष तक ध्यबा 5000 वर्ष तक सम्यक सम्बुद्ध पिरियड का। गौतम भगवान, थ्व गौतम भगवान बुद्धया थ्व समय तक प्रत्येक बुद्धपिं थ्व संसारय् उत्पन्न जुइ मखु का। पावर दु का, सम्यक सम्बुद्धया उल्टा पावर दु का थ्व। गन तक पावर दु थ्व? 31 भुवनय् तक पावर दु। थ्व 31 भुवनय् गनं नं प्रत्येक बुद्धपिं उत्पन्न जुइ मखु। उल्टा का भगवान बुद्धया पावर दु का। मनुष्य लोकय् जक मखु। थ्व मनुष्य लोकय् बुद्ध उत्पन्न जूसां बुद्धया गुगु शक्ति खः, व गन तक वनी? अरूप ब्रह्मलोकय् तक वनी। थ्व ला मनुष्य लोकंनिसें जुयाः अरूप ब्रह्मलोकय् तक थ्व पिरियड भित्रय् प्रत्येक बुद्धपिं उत्पन्न जुइ मखु का। भगवान बुद्धया शासन चले जुइ का। शासन यो छु? अधिकार, अधिकार चले जुइ। समय बियातःगु 5000 वर्ष तक खः। 2600 ला वने धुंकल। आः गुलि बाकी दनि? 2400 वर्ष बाकी दनि का। 2400 वर्ष लिपा जुइबलय् थ्व बुद्ध शासन छु जुयावनी? विनाश जुयावनी, अन्तर्धान जुयावनी। अले यक्व वर्ष कल्पं कल्प लिपा अले हाकनं धर्म दयावइ का। व लिपा चाहिँ खः। आः थुल ला श्रावक। जिं न्यनातयागु कथं सम्यक सम्बुद्धं हे जक थःम्हं लुइकागु चतुरार्य सत्य ज्ञान लोकयात इना बिज्याइ, प्रत्येक बुद्ध व श्रावक बुद्धं इना बिज्याइ मखु धाःगु न्यनागु। खः, मिले जू। अय्‌जुयाः जिं धयागु थ्व श्रावक बुद्ध धकाः धाइम्ह सम्यक सम्बुद्धया आधारय्, भरय् जक, सम्यक सम्बुद्धया भरय् जक थ्व निर्वाणय् थ्यनीम्ह पति का। स्वयं थः चतुरार्य सत्य वा धर्म बोध याये फइ मखु। श्रावकपिं, श्रावक बुद्धपिन्त, प्रत्येक बुद्धपिन्त सम्यक सम्बुद्ध म्वाः। प्रत्येक बुद्ध व सम्यक सम्बुद्ध निगू नं स्वल धाःसा छगू हे लेभल खः। निम्ह बुद्धपिं हे खः। तर प्रत्येक बुद्ध व सम्यक सम्बुद्ध गुयाम्ह धकाः धायेबलय् प्रत्येक बुद्ध, वसपोल नं बुद्ध हे जुयाः बिज्याःम्ह खः। वसपोल हे थः हे चतुरार्य सत्य बोध यानाः हे बुद्ध जुयाः बिज्याःम्ह खः। तर वसपोल थःम्हं सीकाः थुइकाः बुझे यानाः कया बिज्याःगु धर्म प्रचारया हिसाबं वसपोल समाजय् लोकय् बिज्याइ मखु का। अय्‌जुयाः प्रत्येक बुद्धयात उपमा बियातःगु गथे ले धकाः धायेबलय् जंगलय् ह्वइगु तसकं बांलाःगु स्वां समान। जंगलय् ह्वःगु स्वां झीसं खं ला? खं ला? गुलि बांलाः, गुलि बांलाः। न्ह्याक्व हे बांलाःसां नं व स्वां झीसं मखं। अन हे स्वां वल, अन हे बांलाक च्वनाच्वन, अन हे धुइना वल। झी सुनानं सी मखु। प्रत्येक बुद्धपिं नं अथे हे का। प्रत्येक बुद्धपिं सम्यक सम्बुद्ध मरु पिरियडय् गुलि दइ गुलि दइ का, तर सुनानं सी मखु का। व थःथः हे संसार दुःखं तरे जुयावनेत पारमिता पुरे यानाः वनीपिं का। तर सम्यक सम्बुद्ध वसपोल अथे मखु। सम्यक सम्बुद्ध थः बुद्धत्व लाभ यानाः कया बिज्याये धुंकाः हाकनं समाजय्, लोकय्, व्यवहारय् बिज्याइ, सकसितं नं उद्धार यायेगु लागि वइम्ह। अय्‌जुयाः पारमिताया हिसाबं कथं स्वल धाःसा पारमिता दु नि, 30गू पारमिता। 30गू पारमिताले व नं थुकेत सम्पन्न यानातःगु धाःसा श्रावक बुद्ध जुइत 10 पारमिता जक पुरा याःसा गाः का। प्रत्येक बुद्धयात दान उप कथं उप व 30गू प्रकारं पारमिता पुरा याःसा गाः। थ्व 10, थ्व 20, तर सम्यक सम्बुद्ध जुइत 30 वटा पारमिता पुरा यायेमाः। 30 वटा पुरा यायेमाः। दान नं, दान उप नं, दान परमत्थ नं पारमिता पुरा यायेमाः सम्यक सम्बुद्ध। प्रत्येक बुद्ध जुइत दान उप जक पारमिता पुरा याःसां गाः। अय्‌जुयाः थ्व स्वम्ह बुद्धपिं मध्ये सर्वश्रेष्ठ बुद्ध जुइम्ह सम्यक सम्बुद्ध जुइ। वसपोलयात बुद्धत्व लाभ यानाकयागु ज्यायात संसारय् यक्व हे पारमिता पुरा यायेमाः। झी आः भगवान बुद्ध गुलि पारमिता पुरा याना बिज्यात, पिरियडया हिसाबं? हँ? बांलाक जितः मता। गुलि समय तक? 4 लाख? 4 असंख्येय 1 लाख। गुलि गुलि का? 4 असंख्येय। असंख्येय धइगु छु मला? संख्या हे मरु का। अन 1 लाख। कल्प वइ। छु थ्व कल्प थ्व। कल्प विषयलय् शेष वइ मला। अबलय् ला उलि तक पारमिता पुरा यानाः तिनि सम्यक सम्बुद्ध जू वइ का। गुलि गुलि का, यहाँ सा ठीक मरु का। ना? थुल? अले व जिं न्यनागु चाहिँ नि सम्मा सम्बुद्ध धकाः चाहिँ धाःगु का, बुद्धो नं धकाः व पनि फरक का। हँ? व 8 नम्बरय् नं बुद्धो धकाः चाहिँ सम्मा सम्बुद्ध। फरक चाहिँ नि गुलि। फरक थ्व हे का, सम्मा सम्बुद्ध, सम्यक सम्बुद्ध धकाः धाःगु थुकिया अर्थ हे छु ले, श्रावक प्रत्येक बुद्ध छुट्टै जुल, मखु ला? छुट्टै जुल नि थन। सम्मा सम्बुद्ध धकाः जुपति। अले क्वय् वयाः 8 नम्बरय् चाहिँ हानं बुद्धो धकाः धाःगु। थ्व बुद्ध धकाः धइगु व गय् धकाः धाःसा थुके सम्यक सम्बुद्ध धइगु थ्व स्वंगू छुट्टै यानाः क्यंगु समान थें जुल। थन बुद्ध धकाः धइगु गुगु कि चतुरार्य सत्य ला व धर्म बोध याना बिज्याःम्ह धइगु अर्थ ला। थन थ्व सम्यक सम्बुद्ध नां तयातःगु हे, सम्यक धइगु अर्थ हे व तयाबिज्याःगु। मखु, हजार मखु, करोडौं, अरबौं, खरबौं तक नं एक कल्प मखु। छगू कल्पया बारे उपमा बियाः धायेधुन ला कल्पया विषयलय्। मगाः नि? कल्पया बारे छपिं मस्यू ला? अँ ला, का थ्व छु थ्व? खुसि, खुसि थ्व। कासि धइगु खुसि का, हे थ्व। छु? थ्व कासि धइगु खुसि का। थन दुने फुक्क छु दु धकाः धाःसा फि दु, फि, फि। कासि धइगु नदी गपाय्‌धं गु फि धायेमाः। थ्व फि सुं छम्ह व्यक्ति वनाः, अन वनाः, गन वनाः? कासि नदी वनाः थ्व फि छगः, निगः, स्वंगः, प्यंगः, न्यागः, खुगः, न्हय्‌गः यानाः ल्याः खनाः थ्व फि गुबलय् ल्याः खनाः क्वचाइ? छगू छगू म्हो गालय् फि गुलि दइ ले? हजारौं दइ, करोडौं लाखौं दइ। गुबलय् थ्व फि ल्याः खनाः क्वचाइ, गुबलय् छगू कल्प। आः सीके। थ्व फि गुबलय् ल्याः खनाः क्वचाइ, गुबलय् छगू कल्प। अथे मखुसा, गन छगू पर्वत दु गन, सुमेरु पर्वत ला। थ्व सुमेरु पर्वत, हला, सगरमाथा धकाः बिचाः याना, एभरेस्ट। व सुमेरु पर्वतय् छम्ह मनुखं तसकं नाइस च्वंगु मखमल थें न्ह्यागुपति रुमाल कयाः 100 वर्षय् छकः, हँ? गुलि? 100 वर्षय् छकः वनाः व रुमालं हु वनी थ्व। हँ? 100 वर्षय् छकः वनाः थ्व रुमालं थ्व हुइबलय् ला भतिचा छु बाज्या वनी। 100 वर्षय् छकः ला, हँ? 100 वर्षय् छकः वनाः, हु, हु, निकः वनीबलय् गुलि? थ्व छकः तिनि का। निकः वनीबलय् गुलि? 2 वर्ष, 200 का। मला। स्वकः वनीबलय् गुलि? 300 का। आः ग्वःकः वनाः थ्व हु, हु, हु थ्व क्वचाये फइ। आः बिचाः या रे। गुलि, गुलि क्वचाइ थ्व? गुलि वर्ष? 1000 वर्ष धयागु गुलि? 10,000 तिनि वनी हो। 10,000 धाल ला? 100 तिनि। लाखौं लाख वर्ष वनी हो। गक, बिचाः। पटक पटक हे थ्व। छगू पटक वनीगु 100 वर्ष छगू थ्व। अय्‌ना वना थ्व हुबहु मखु गुबलें बाज्या व गुबलें क्वचाइ, उबलय् छगू कल्प। बिचाः याये फु ला कल्पया? अय्‌सा मनुष्य भाषां बिचाः याये फइ मखु थ्व कल्पया विषयलय्। धायेबलय् चाहिँ थ्व पृथ्वी कल्प, मतलब, न्यने पृथ्वीलय् नं याना चाहिँ नि पारमिता पुरा याना बिया। हँ? थ्व छगू पृथ्वीलय् जक चाहिँ नि पारमिता पुरा याः मखु कि? थ्व छगू पृथ्वी, थ्व छगू पृथ्वी हे, मला, थ्व पृथ्वीया आयु दु नि सा। थ्व पृथ्वीया आयु दु नि सा। थ्व पृथ्वी धकाः न्ह्याबलें नं दइ मखु, थ्व पृथ्वी नं ध्वस्त जुयावनी तिनि। थ्व पृथ्वी ला हाकनं हाकनं बने जुइ। छगू कल्पयात सायद थ्व पृथ्वी ग्वःकः बने जुइ धइगु हे मखु। छगू कल्पयात थ्व पृथ्वी। अब झी वैज्ञानिकतय्‌सं माला यानाच्वंगु थ्व पृथ्वीया आयु गुलि दु धकाः मला आःतक पत्ता लगे याये मफुनि, गुलि आयु धकाः। तर भगवान बुद्धं थ्व पृथ्वीया विषयलय् नं भगवान बुद्धं आध्यात्मिक कथं गुणधर्मया विषयलय् कने बिज्याःसां थ्व पृथ्वीया पति नं कने बिज्याः। छपिन्त इन्ट्रेस्ट दःसा थ्व दीघनिकाय अग्गण्य सूत्रय् दु का। थ्व पृथ्वी गय् यानाः उत्पन्न जुइ, गय् यानाः विनाश जुयावनी धइगु उकिया सम्बन्ध दु का। छु दीघनिकाय। तसकं बांलाःगु सूत्र का। थ्व पृथ्वीया सम्बन्ध, पृथ्वी, सत्त्व प्राणीपिं गय् यानाः दयावः, अनं लिपा जुजुपिनिगु परम्परा, अनं लिपा थ्व ब्राह्मण, क्षेत्रीय, वैश्य, थ्व गय् यानाः दयावः। ब्राह्मणपिन्सं छु धयाबी ज्यात थ्व लोकय्? हँ? महाब्रह्मा ला? थ्व महाब्रह्मा हे न्ह्यागु च्वःसां थ्व हे चित्र वइ जिगु। महाब्रह्मा, बल्मुतय्‌सं गय् यानाः स्यनातः? महाब्रह्माया म्हुतुं ब्रह्मापिं बल्मुत, ब्रह्मा हे बल्मुत उत्पत्ति जुल धाःगु का। मला, अनं लिपा थुकियात छु धाइ? बल, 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 छु, क्षेत्रीपिं उत्पन्न जुल। अनं लिपा तुति थन वैश्यपिं उत्पन्न जुल। अले थ्व पाल्तलं शूद्रपिं उत्पन्न जुल। छु? अय् यानाः स्यनातःगु नि, ब्राह्मणस्य मुखमासीत् बाहू राजन्ति कुला। जुजुपिं फुक्कं बोल थन छु? बोल अनं उत्पन्न जुल। अय् यानाः स्यनातःगु नि। वेदय् अथे धइगु। थुकिया तरिका। भगवान बुद्धं थुकियात पूर्ण रूपं, थुकियात घृणा यानाः, थुकियात प्रतिषेध यानाः, दक्वसिबय् न्हापां उत्पन्न जूपिं ब्राह्मणपिं मखु, भगवान बुद्धया अग्गण्य सूत्रय् वइगु क्षेत्रीय निंतिं सुरु जुइगु। क्षेत्रीय निंतिं सुरु जुइगु। थ्व उत्पन्न जू धइगु नं गय् ले धायेबलय् समाज परिवर्तन कथं दयावःगु पति। सुं देव ब्रह्माया पाखें वा देवी देवतापिनिगु पाखें उत्पन्न जू मखु, समाजं हे परिवर्तन जुयाः दयावःगु पति। व अनुसारं थ्व सुरुवात जुइगु संस्थागत रूपं, मला, संस्थागत रूपं दक्वसिबय् न्हापां सुरु जुइगु क्षेत्रीय जुजुपिनिगु पाखें। जुजुपिनिगु पाखें राज्य पालन याये धुंकाः थ्व क्षेत्रीय छु नायः, नायः। हला, आः थ्व बाखं अलग हे कनावनेमाली जुइ का। अले मेगु कने खनी मखु थ्व वंसा। ला थनं सुरु जुइ, अले थनं सुरु जुइ धुंकाः देश पालन याः, जुजु न्ह्याक्व देश पालन याःसां धार्मिक मजू, धार्मिक मजू कारणं यानाः मनूत वैराग्य चित्त उत्पन्न जुयाः जंगलय् वनाः ध्यान भावना लगे जूवंपिं छगू ग्रुप दयाः, इमित हे ब्रह्म, छु ब्राह्मण धाःगु का। ब्राह्मण। ब्राह्मण धइपिं इपिं का, लिपा तिनि दयावःपिं इपिं। अच्छा, महाब्रह्मया म्हुतुं जन्म जूपिं मखु, मला, लिपा वैराग्य चित्त उत्पन्न जुयाः जंगलय् वयाः ध्यान भावना लगे जूगु ज्या ब्राह्मणत, अनं लिपा वैश्य धकाः धाइपिं छु ले, कृषि कर्मान्त ज्या यानाः नइपिं, बुँज्या यानाः नइपिं, थःथःगु पेसा अनुसार तयावः। थ्व सु महाब्रह्म दय्‌का बिज्याःपिं मखु। ज्या अनुसार तयावःपिं। आः थुके यक्व भेद दु का, वैश्य धाःपट्टि मला। अनं लिपा शूद्र धकाः भगवान बुद्धं सुं जन्म शूद्र जुइपट्टि मखु। थ्व शूद्र धकाः भगवान बुद्धं कुलया हिसाबं तःगु मखु। बर्मूतय्‌सं कुलया हिसाबं तःगु का, ब्राह्मण, क्षेत्रीय, वैश्य, शूद्र, कुलया हिसाबं, जातया हिसाबं। भगवान बुद्धं थ्व छुं नं जातया हिसाबं मखु थ्व। थ्व जात नं मखु, कुल नं मखु थ्व। थ्व फुक्कं ज्या, कर्म अनुसारं बने जुइपट्टि थ्व। हला, न च जा होति ब्राह्मणो, न च जा होति अथे ला, कम्मना वस्स होति, कम्मना वस्स ब्राह्मण। वस्स सूत्रय् क्यनातःगु। थ्व फुक्कं कर्म अनुसारं थ्व बने जुइपट्टि। न थ्व जाति खः, न कुल खः, छुं नं मखु थ्व। अय्‌जुयाः शूद्र धकाः भगवान बुद्धं धाःसा नं सुं व्यक्ति मला प्राणी हिंसाय् लगे जुयाः, अकुशल कर्मय् लगे जुयाः, उयाली लगे जुल धाःसा इपिं शूद्र। छी मत्यःपिं धाःगु। थुपिं का छी मत्यःपिं। कुलं छी मत्यःपिं मखु, जातं छी मत्यःपिं मखु, पाप लगे जुइपिं नाप संगत याये मत्यः। छी मत्यःपिं छु? संगत याये मत्यःपिं धाःगु। थुपिं प्राणी हिंसाय् लगे जुइपिं, खुया कयाः, लुटे याना कयाः नइपिं, मांबौपिं नं सेवा याइ मखुपिं, मला, इपिं संगत याये मत्यःपिं। इमित भगवान बुद्धं शूद्र धकाः धाइ। अय्‌जुयाः थन छुं जात सम्बन्ध नं मखु, कुल सम्बन्ध नं मखु। थ्व सुनां दय्‌कूगु नं मखु, थःम्हं हे दय्‌कूगु। थ्व सुनां दय्‌कूगु मखु नि, थःथःम्हं हे दय्‌का वंगु का। अले अय्‌नं दय्‌का वंबलय् समाजं लोकं सम्मत यात, थ्व मनू थुयाम्ह। मला। अथे छुटे जुया वल नि। मला, गुलिं थ्व मनू, थ्व हे मनूत छुटे जुया वं खः नि। थ्व मनू ध्यान भावनाय् लगे जूसा व मनू हे ब्राह्मण जुइ। ब्राह्मण धइगु छु श्रवण। मला, श्रमण धकाः धाइ नि। झी श्रमण धकाः धाइ। ब्राह्मणपिन्त झी ब्राह्मण धकाः धाइ, श्रमण धकाः धाइ। श्रमण धइपिं छु योगीपिं, ध्यान भावनाय् लगे जूपिन्त धाइ। धाइबलय् व थासय् वःम्ह नं थ्व हे मनू खः। अनं लिपा क्षेत्रीय धकाः धइगु राजतान्त्रिकय् लगे जुइम्ह नं थ्व हे खः। राजा जूनिम्ह, प्रधानमन्त्री जूनिम्ह, महामन्त्री जूनिम्ह नं थ्व हे मनू खः। कुलं मखु, जातं मखु नि थ्व। खः ला? आः नं अथे हे प्रधानमन्त्री जुइम्ह सु? सु सु खः? चुनावं त्याइम्ह प्रधानमन्त्री जूनि। व अन, व इमिगु हिसाबं शूद्र नं लाः वनी ह, व वैश्य नं लाः वनी ह, क्षेत्रीय नं लाः वनी, ब्राह्मण नं लाः। आः थौंकन्हय् ला उपहार बल्नु थें खः नि, राजतान्त्रिक। आः ब्राह्मण जातिपिनिगु त्वःताः आः राजतान्त्रिक लगे जुल। धायेबलय् ला उकी सिँ दु नि, मला, जुजु जुइपिं सुरुवाती। अय्‌जुयाः भगवान बुद्धं थुकियात पूर्ण रूपं विरोध याना बिज्यात। महाब्रह्मया म्हुतुं व जन्म जुल, फलाना थासं थ्व जन्म जुल। अझ ला भगवान बुद्धं छु धइ बिज्यात ब्राह्मणपिन्त, यदि छिमिसं आम धइपति खँ खःसा, भचा धाये ज्यामसे ला, खःसा, यदि व खःसा, मला, महाब्रह्मया शरीरं फुक्क बने जूसा ला, भगवान बुद्धं छु तक धइ बिज्यात ब्राह्मणपिन्त अझ थुइकेत, थ्व महाब्रह्मया शरीर बहरय् हे छु दु? मचा बुइकेगु योनि दु। म्हुतु नं योनि, थ्व नं योनि, व नं योनि, फुक्क योनि। अय्‌सा शुद्धम्ह खः ला व? झोले फोरे थ्व। मनू, साधारण मनूतय्‌त छगू जक तयेत प्यंगू जुइ धुंकल। अय् तक नं धइ बिज्याःगु दु। अय्‌सा मथू। का, आः व जुल। बुद्धानुस्सति ध्यान जुल। क्लियर जुल ला? का बांलाक ध्यान प्र्याक्टिस याना बिज्याहुँ। का दोस्रो नम्बर। छु? मेत्तानुस्सति। 2 नम्बर हो नि। थ्व प्यंगू इर्यापथय् नं ध्यान च्वने ज्यूपति ध्यान। छुं हे बाधा मदु। मैत्री ध्यान। मेत्ता नं छु धइगु जुइ? मैत्री ध्यान। मैत्री ध्यान। मैत्री धइगु शब्द, मेत्ता धइगु शब्द छु ले? व्यवहारय् झी वइ नि, माया, ममता, दया, मेगु छु दु? करुणा माया। करुणा, दया, माया, स्नेह। हँ? छु? सहानुभूति। हला। सहानुभूति धइगु ला? सहानुभूति। थ्व शब्दत बांलाक थुइका बिल, थ्व मैत्री बारे थुइकेत कनु थ्व च्वयागु। व्यवहारय् झी छ्यलेपति शब्द दय्‌का, दया माया धइपति, ममता, स्नेह, मला, व सहानुभूति धइपति। थ्व सहानुभूति धइगु खास माया शब्द मखु, थ्व सहानुभूति अनुकम्पा धइगु। सहानुभूति। सह्यापति ला व नं दु। थ्व छगू शब्द नं मेत्ता नाप मिले मजू धकाः क्यनेत सःगु। व्यवहारय् झी थ्व गुलि नं छ्यलेपति शब्दत दु नि, माया, ममता, दया, स्नेह, सहानुभूति, अनुकम्पा, गुलि नं दु शब्दत, थ्व फुक्कं व्यवहारिक कथं जक दुपति। छाय् मिले मजू धाःसा थ्व मैत्रीयात थ्व छगू शब्द नं तुलना मजू, मिले मजू। अय्‌जुयाः छगू झी ब्याहाय् झीसं झी छु गिफ्ट बी नि, गिफ्ट बीबलय् छु ले, मायाको चिनो धकाः धाइ ला। मायाको चिनो धइगु थ्व का, मायाको चिनो। व मिले जू। झी ब्याहा कथं याःगु जूसा झी मायाको चिनो मखु, छु ले हो? मैत्रीको चिनो धकाः बीमाः का। मैत्रीको चिनो, अले जक बांलाः का। ला? याना बी नि ला? थ्व मेगु हे। थ्व छाय् मिले मजू धकाः धाइबलय् माया, ममता, दया, स्नेह, सहानुभूति, अनुकम्पा, थ्व फुक्कय् नं छु दु ले धकाः धाइबलय् माया धइगु ज्यू कि मज्यू? ज्यू होला। माया ज्यू कि मज्यू? ज्यू हो। मज्यू होला। आः ला छु धाये, छु धाये। माया, ला, दया माया धइगु पति फुक्कय् नं छु दु ले धाइबलय् राग सहित। राग दु। अथे मखुसा लोभ दु। थ्व फुक्कय् नं तृष्णा जक थ्व हे का, राग। मैत्री धइगु शब्द गय् ले धाइबलय् न उकी राग दु, न लोभ दु, न जिगु जिगु धइगु भाव दइ, जितः धइगु भाव छुं नं मदु। मेत्ता धइगु, उलि तक गम्भीर थ्व। मेत्ता धइगु शब्द। माया धइगु शब्द गय् ले धाइबलय् नं जिगु धइगु स्वभाव, पीपुने स्वभाव दइ का, माया धइगु शब्द। ला ममता, स्नेह धइगु पति ले, ला। अय्‌जुयाः भगवान बुद्धं निर्वाणय् वनेत थ्व माया बाधा। थ्व माया निर्वाणयात बाधा। ममता निर्वाणय् वनेत बाधा। स्नेह थ्व फुक्कं निर्वाणय् वनेत बाधा। गबलय् तक काय् म्ह्याय्‌पिं प्रति माया त्वःते फइ मखु, गबलय् तक थः परिवार, जहान परिवारपिं प्रति माया त्वःते फइ मखु, गबलय् तक थः धन सम्पत्ति कमाय् यानातःगु जग्गा जमिन धन सम्पत्ति व प्रति माया त्वःते फइ मखु, उबलय् तक निर्वाणय् थ्यनी मखु। माया छु याइ? संसारयात भुले यानातइ का। माया स्वभाव हे। संसारयात भुले यानातइ धइगु छु ले? रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श भुले यानातइ छु हे? माया, ममता, स्नेह, थ्व फुक्कं नं। अय्‌जुयाः धर्मया हिसाबं माया धइगु ठीक नःपति मखु, व्यवहारयात जक ज्यू खः। थुल ला? धर्मया हिसाबं मायात नं छखे तयेमाः। मायात भगवान बुद्धं थाय् बियामल। प्रेम तु, अझ दनि प्रेम शब्द। प्रेम नं दनि। प्रेम तु जायति शोको, प्रेम तु जायति भय। प्रेमया कारणं यानाः शोक उत्पन्न जुइ, प्रेमया कारणं यानाः भय उत्पन्न जुइ। थ्व गबलय् तक प्रेम दयाच्वनी, अबलय् तक शोक सन्ताप दयाच्वनी। छाय्‌धाःसा प्रेम धइगु निश्चित मजू। भतिचा उखे थुखे जुइ धुन ला? निम्तिपु छु जुइ? हँ? छेँय् न्ह्याबलें नं मखु ला। थःम्हं धाःथें दतले खुसी। थःम्हं धाःथें नयेत्वने दःसां खुसी। थःम्हं धाःथें छेँय् जुल ला, ज्या चले ला खुसी। भतिचा उखे थुखे जुल ला? जि भतिचा अप्वः जुल ला? तरकारी का, उबलय् मजिल का। च्या भतिचा चिनी अप्वः जुल ला? मजिल का। माया धइगु चिज गुयावसले थःम्हं धाःथें दतले जक उकिया अस्तित्व दइ का। थःम्हं धाःथें मदये धुन ला, माया भतिचा उखे वने धुन ला, अले छु वइ ला? द्वेष ला। थ्व फुक्कं नं माया न्ह्याबलें नं द्वेष द हे दइ का। प्रेम फुक्कं नं द हे दइ का। मैत्री धइगु शब्द बुझे यायेत थ्व थुके नं का। मैत्री धइगु शब्द गुयावलय् धकाः धायेबलय् राग विमुक्त जूगु अवस्था मैत्री। लोभ विमुक्त जूगु अवस्था मैत्री। वयागु तरिका मैत्री दय्केमाः। अझ मैत्री याइम्हय्सित राग उत्पन्न जुइ मखु, द्वेष उत्पन्न जुइ मखु। माया दइपिंके राग नं उत्पन्न जुइ, द्वेष नं उत्पन्न जुइ। अनं लिपा मेत्ता, मैत्री व माया, प्रेमया गुयागु पालय् धायेबलय् मैत्री गुबलें नं अपेक्षा धइगु दइ मखु, होप धइगु दइ मखु, प्रार्थना दइ मखु। ला, जितः थथे जुइमा, अथे जुइमा, ला, जिं मनूयात थथे याना ग्वाहालि याना, उगुपाखें जितः थथे उपकार जुइमा धइगु वयागु अपेक्षा दइ मखु। तर माया दु कि मदु? छपिन्सं छुं छगू चिज मेपिन्त ब्यूसा, उगुपाखें नं ला रिटर्न वइ धइगु आशा दु कि मदु? दु। माया वयागु दइ का। अले व मजुल ला छु याये ले? व मफु ला छु याये ले? हँ? जि हरेक वर्ष उइगु जन्मदिनबलय् जि बिया, गो, जिगु जन्मदिनय् छकः नं मब्यू। आः वलिमा जिं नं बी मखु। जुइ कि मजुइ? माया वयागु पति का। हँ? जुल कि मजू? छपिन्त? जू। जू। बी नं? थुल मैत्रीया बारे ले। अले मेगु परिकारणा छु ले धायेबलय् झी यक्वसिया मथूपति थ्व मैत्री धइगुपतित मेत्ता, मैत्री धकाः चाहिँ मेत्ता धइगु पालि भाषां है। थ्व मैत्री धइगु बांलाक थुइका बिज्याहुँ है। थ्व मैत्री धकाः धइगु छगू मैत्री जक मखु। थ्व मैत्रीले मैत्री ध्यान धकाः धइगु थुइकेमाः, थ्व मैत्री जक मखु, थ्व प्यंगू दु थुके। मैत्री ध्यानय् छगू छु मेत्ता, छगू छु ले करुणा, अनं लिपा मुदिता, अनं लिपा उपेक्षा। थ्व प्यंगू नं परिपूर्ण जूसा जक उकियात छु धाइ? मैत्री ध्यान धाइ। अच्छा, मैत्री ध्यान धकाः धइगु खालि मेत्ता जक मखु। करुणा, मुदिता, उपेक्षा थ्व फुक्कं दुगु इत चाहिँ मैत्री धाइ। झी आः थ्व छगू शब्द जक छ्यले जुल नि मला। थ्व छगू शब्द छ्यःसां थ्व प्यंगू नं दइ उके। दये नं माः। थ्व ला। आः थ्व भतिभति पाः का थ्व। गुणया हिसाबं मैत्री धइगु व जुल मला। करुणा धकाः धइगु छु ले? स्यू ला? दया, दया ला थुइ ला, दुःखितपिन्त अनुकम्पा यायेगु स्वभाव। अनुकम्पा यायेगु स्वभाव। मुदिता धइगु छु ले? मेपिनिगु उन्नति वृद्धि स्वयाः लय्तायेगु स्वभाव। उपेक्षा धइगु ले? समता भाव, सुख दुःखय् न्ह्याबलें नं तटस्थ भावं च्वने फय्केगु। सुख वःसां दुःख वःसां न्ह्याबलें ला छगू छु ले थ्व लय्तायेगु स्वभाव ला। समता भाव। मेत्ता धइगु छु ले मैत्री भाव धकाः तये माली का। मला। धाःसा बारं ध्यान योगी जुइम्ह व्यक्तिके मला थःगु ध्यान सफल यायेत थ्व गुण दयेमाल। छगू छु ले? मैत्री भाव। मला मैत्री भाव दत धकाः धाःसा ध्यान योगी व्यक्तिके ला, इत द्वेष उत्पन्न जुइ मखु का, रिस दइ मखु का, क्रोध दइ मखु का, ला। द्वेष उत्पन्न मजुल, तं धइगु, रिस धइगु मदुल, इत ध्यान च्वनेत तसकं अःपुइ का। इत अनं लिपा मैत्री ध्यान च्वनीम्ह व्यक्तियात ला, व ध्यानयात बाहिर कथं बाधा जू वइ नं मखु का। छुकिं बाधा जू वइ मखु ले? थःगु ध्यान सफल यायेत मैत्री यक्व बल्लाकेमाः। विपश्यना ध्यान जक च्वने धयां मगाः। छाय् ले? झीत ध्यान च्वनीबलय् आः मखु, यक्व यक्व बांलाक ध्यान च्वनावनीबलय् यक्व बाधा वइतिनि। छुकिं बाधा वइ ले? अमनुष्य बाहिर, अमनुष्यपिनिगु पाखें नं बाधा वइ, मनूतय्गु पाखें नं बाधा वइ, नाना प्रकारं झीत बाधा वइ। व बाधा हटे यायेत मैत्री बल्लाःसा जक याये फइ। मैत्री बमलात ला याये फइ मखु। थ्व ला ध्यानयात, ध्यान च्वनेत बचय् यायेत मैत्री बल्लाकेमाः। अझ ला झी जंगलय् वनाः ध्यान च्वने जुल, झन हे यक्व मैत्री बल्लाकेमाः। छाय् अन यक्व जीवजन्तुपिं दु, इमिगु पाखें मला झीत बाधा मजुइक अन च्वनेत ला यक्व मैत्री बल्लाकेमाः। अय्‌सा व खण्ड सूत्र आदि दुने सर्पपिन्त मैत्री यायेगु व सूत्र दु, करणीय मेत्त सूत्र, सकल सत्त्व प्राणीपिन्त मैत्री यायेगु। अले करुणा धकाः सकसितं नं दया माया यायेगु स्वभाव, दुःखितपिन्त दया माया यायेगु स्वभाव। थन ध्यान योगीं नं छु याये बिचाः यायेमाल ले? ध्यान च्वंपिं अन्य साधकपिन्त, थःसकाः मस्यू मतूपिन्त अनुकम्पा तयाः, दया माया तयाः इमित साथ बीगु थ्व। थ्व करुणा। थ्व ला। अनं लिपा मुदिता, मुदिता धकाः छु ले? खुसी जुइगु, लय्‌तायेगु स्वभाव। थःसकाः न्ह्याक्व हे सय्‌का सीका वंसा, ध्यानं उन्नति वृद्धि जुया वंसा, इमिगु ध्यानया वृद्धि स्वयाः थः खुसी जुइगु। जेलस यायेगु मखु। जेलस याइम्ह न्ह्याबलें नं ध्यानं ख्वये लाःगु। छुं थनं फइ हे मखु इत। थ्व ला ध्यान योगीपिन्त धयाच्वंगु। अनं लिपा उपेक्षा, न्ह्यागु वःसां नं सह याये फुगु। उपेक्षा धइगु छु? सहनशीलता। सहनशीलता। थ्व सहनशीलता दत धाःसा व ध्यानयात भंग मयासें निरन्तर रूपं न्ह्याकावने फइ का। आः थ्व सह यायेगु छु? न्ह्यागुइत नं, वा वःसां, फय् वःसां, निपाः वःसां, चिकुसां, तान वःसां, वयात सह याये मफुम्हं थ्व ध्यान वृद्धि याये फइ मखु। सुथय् आः 4 बजे ध्यान च्वनाच्वन, थौंकन्हय् चिकुसा, अले दन्त सनिबलय् चिकु का। कमाल, थौं यक्व हे चिकुसा का। मला, हानं त्वपुया थें। मला, चिकुइत सह याये मफुम्ह, तानोइत सह याये मफुम्ह, नये पित्याःत सह याये मफुम्ह, त्वनेत सह याये मफुम्ह, उपेक्षा धकाः धइगु वयापति फुक्कयात सह याये सहनशीलता दय्केगु। बाहिर कथं। अले मेगु सहनशीलता धइगु छु? सुख वःसां, दुःख वःसां, लाभ वःसां, अलाभ वःसां, यश वःसां, प्रशंसा वःसां, निन्दा याःसां, वयात सहनशीलता दय्काः वया व्यक्तित बांलाक ध्यान च्वनावने फइ। धाःबलय् थ्व प्यंगू नं छुकिया अन्तर्गत जुयाच्वंगु दु? मैत्री। मैत्री दुम्ह धइगु उयाम्हय्सित धाइ का। अय्सा थ्व छगू जक मखु, थ्व प्यंगू नं माः। थ्व ला करणीयमेत्त सूत्र कण्ठ वः ला? वः ला? उके दुने, तिट्ठं चरं निसिन्नो वा सयानो वा यावतस्स विगतमिद्धो। च्वय् माला। छु? तिट्ठं, मला, चरं, तिट्ठं चरं निसिन्नो। तिट्ठं चरं निसिन्नो, निसिन्नो वा सयानो वा, मला, निसिन्नो। तिट्ठं चरं निसिन्नो सयानो। हला, तिट्ठं। बुद्धानुचरण निसिं न्हूवाः सायान्हु, दिव्यानुचरण निसिं न्हूवाः सायान्हु थें च्वं खः ला। जो मैत्री ध्यान गय् याना च्वनेमाः धकाः उके ज्ञान। करणीय मेत्त सूत्रय्, मैत्री सूत्रय् दु ले, तित्थं चरं निसिन्नो वा दु ला? वा ला, निसिन्नो वा, सायान्हो वा, याव तस्स, मला, याव तस्स विगत मिन्दो। मला। तित्थं चरं निसिन्नो वा सायान्हो वा याव तस्स विगत मिन्दो एतं सति। मला। जितः धायेत्यन छु ले धकाः धायेबलय् थ्व फुक्कं गाथां मैत्री ध्यान गय् याना च्वनेगु धकाः भगवान बुद्धं कना बिज्यात। तित्थं दनाच्वनेबलय् नं मैत्री ध्यान च्वं। चरं संक्रमण यायेबलय् नं मैत्री ध्यान च्वं। निसिन्नो फ्यतुइबलय् नं मैत्री ध्यान च्वं। सायान्हो द्यनीबलय्। अन हे दु नि। करणीय मेत्त सूत्रय् दु नि। हला? थ्व प्यंगू इरियापथय् नं, हला? थ्व प्यंगू इरियापथय् नं मैत्री ध्यान च्वं धाःगु का। अले जक थ्व मैत्री बल्लाइ। फ्यतुइबलय् जक मैत्री ध्यान च्वनेगु मखु। प्यंगू इरियापथय् नं मैत्री ध्यान च्वने ज्यू। हला? तित्थं चरं निसिन्नो वा सायान्हो वा याव तस्स विगत मिन्दो एतं सति भदन्तेय्य, ब्रह्ममेतं विहारं विधमाव। ब्रह्ममेतं विहारं इदमाव। का थन हे दु नि। ब्रह्ममेतं विहारं इदमाव। ब्रह्म विहार धाःसा ले मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षायात ब्रह्म विहार धाइ। अय्सा ब्रह्म विहार गबलय् गबलय् यायेमाः? दनीबलय् नं यायेमाः, संक्रमण यायेबलय् नं यायेमाः, फ्यतुइबलय् नं यायेमाः, द्यनीबलय् नं यायेमाः। प्यंगू इरियापथय् नं मैत्री ध्यान च्वनेमाः। अले जक याकनं याकनं वृद्धि जुइ। आः मैत्री ध्यान गय् याना च्वने का निर्देशन हे मैत्री ध्यान गय् याना च्वने। सूत्र हिसाबं च्वये नि। मैत्री ध्यान च्वने विभिन्न तरिका दु। छम्ह छम्ह छगू छगू तरिकां च्वने ज्यू। लंकाय् हिसाबं च्वनी। हँ? तर सूत्रया आधार कयाः झी च्वंसा अःपु का। लंकाय् यक्व च्वनी, जि निदुःख जुइमा, निरोगी जुइमा, सुखी जुइमा आदि कथं नं यानाः ध्यान च्वनी हन। मेन उके। अझै सूत्रया आधारं च्वंसा 1 नम्बर, ध्यानयात निर्देशन हे। दक्वसिबय् न्हापां व नं थुइकेमाः। मैत्री ध्यान च्वनेबलय् दक्वसिबय् न्हापां थःम्हं थःत निं मैत्री यायेगु। थःम्हं थःत मैत्री याये मफुम्हं मेपिन्त मैत्री याये फइ हे मखु। थ्व न्ह्याक्व हे धाः। गुलिं गुलिंसिं धाइ नि, जिं जितः स्वयाः जिं मेपिन्त यः धाइ नि। छितः यः ले, थः यःम्हेसित यः धाइ नि। जिगु प्राण स्वयाः हे छन्त यः धाइ नि। व झुठा हे खः। न्ह्याक्व हे धाःसां नं जुइ मखु। हँ? छगू थ्व घटना दु नि। बाखं न्यनादी ला? बाखं वइबलय् थुक्क नि मखु। मल्लिका धाइम्ह महारानी ला? सुइ महारानी ले? कोसल जुजुया महारानी। अले छन्हु कोसल जुजुगु न्ह्यः वनी का, मल्लिका साप माया याइ नि कोसल जुजुयात, माया याइ। अले कोसल जुजुं छकः मल्लिकाया छकः बिचाः न्यने वनेमाल। अले वनी का। अले मल्लिका महारानीयात, मल्लिका महारानी, छं दक्वसिबय् न्हापां सुइत यः धाइ नि। जुजुं बिचाः याः, सुइत यः धाइ नि का। छं दक्वसिबय् न्हापां सुइत यः धकाः धाइबलय् मल्लिका छु धाइ? महारानी, जिं जितः यः धाइ का। अले जिं जितः यः धाइबलय् कोसल जुजुयात भतिचा तं पिहां वइ का। मला, थःम्हं ला उलिमछि माया यानाबियाः उइत यः मधाः, मला, मल्लिकां ला थःम्हं थःत यः धाल। थ्व ला गजब हे खँ न्यनेमाल धकाः भचा मन खिन्न ताय्‌काः अले कोसल जुजु भगवान बुद्धयाथाय् वनाः न्यनी। भगवान शास्ता, जिं मल्लिकायाके थथे यानाः न्यना, वं ला थ्व जवाफ ब्यू। जितः यः मधाः। जितः यः मधाः। थःम्हं थःत यः धकाः धाल धाल भगवान बुद्ध, व हे मिले जू धाल। व हे मिले जू। थ्व संसारय् थःम्हं थःत हे यइ। न्ह्याक्व धाःसां थःम्हं थःत यइ। आः व यय्केगु गथे धकाः धइगु पति, मला, थःम्हं थःत यः खःसा थःम्हं थःत केरा याः। यःसा का। तर झी यःसां नं याये मसः का। मला, अय्‌जुयाः मैत्री ध्यान च्वनेगु पति महत्त्वपूर्ण जुइ उके। थःम्हं थःत यःसा गय् याये। अय्‌जुयाः दक्वसिबय् न्हापा थःम्हं थःत निं मैत्री याये सय्‌के। गय् याना यायेबलय् प्यंगू का। ला? जि जि वैरभाव मदुम्ह जुइमा। जि वैरभाव मदुम्ह जुइमा। जि धन्दासुरुता मदुम्ह जुइमा। जुइमा। ला? अनं लिपा 3 नम्बर। जि दुःख, कष्ट मदुम्ह जुइमा। जि सुख विहरण सुख विहरण जुइमा। का। प्यंगू नि है। थःम्हं थःत मैत्री याः। गथे? जि वैरभाव मदुम्ह जुइमा, जि धन्दासुरुता मदुम्ह जुइमा, जि दुःख कष्ट मदुम्ह जुइमा, जि सुख विहरण दुम्ह। सुख विहरण धइगु छु? सुखी शान्त जुइमा धाःगु। सुख विहरण धइगु सुख सम्पन्न जुइमा, सुख दयेमा, शान्त दयेमा, आनन्द जुइमा, मला फुक्कं बिचाः। थ्व प्यंगुलिं थःम्हं थःत मैत्री याः नि न्हापा। गय् याना याः? जि वैरभाव मदुम्ह जुइमा, जि धन्दासुरुता, सकसिनं ब्वना बिज्याहुँ। जि वैरभाव मदुम्ह जुइमा, जि धन्दासुरुता मदुम्ह जुइमा, जि दुःख कष्ट मदुम्ह जुइमा, जि सुख विहरण दुम्ह जुइमा। थःम्हं थःत निं मैत्री याः। यक्व प्र्याक्टिस जुइ धुंकाः थःम्हं थःत यक्व, थ्व छगू यायेत हे गुलि खतरनाक जक याःपति मखु नि झी। थ्व फुक्कं याये जुल समाधि, समाधि दय्केगु। अय्‌जुयाः समाधि दय्केत यक्व प्र्याक्टिस याना, छन्हु याना, निन्हु याना, 1 हप्ता याना, 1 महिना याना जुइपति ज्या मखु थ्व। दीर्घकालीन त बहुलीकथा यक्व यक्व प्र्याक्टिस यायेमाः। ला, थ्व छगूयात जक हे, थ्व छगूयात जक फःसा, बले 1 महिना, 2 महिना, 3 महिना, 4 महिना, 5 वा 6 महिना। अय् याना ध्यान च्वनेमाः बले। थ्व छकः याना जुइपति मखु, निकः याना जुइपति मखु। आः छगू जुल ला, थ्व छगू न्हापांयागु स्टेप थ्व। थःम्हं थःत मैत्री ध्यान च्वने। उलि याये धुंकाः तिनि प्रतिफल वःगु चाःहिउ वइ। अले थःत चाःहिउ वइ अले। गुलि गुलि ध्यान च्वने, उलि उलि थःत चाःहिउ वइ। थ्व मैत्री ध्यानं नं न्ह्यागुलिं नं निर्वाणय् वने ज्यू। निर्वाणय् वनेगु नं फुके धाःबे। न्ह्यागुलिं सुरुवात याःसा नं। मला, थ्व नं तसकं महत्त्वपूर्ण ध्यान खः हे। लंकाय् तसकं चले जूपति ध्यान खः। विपश्यना वने न्ह्यः थ्व निं प्र्याक्टिस याके। अनं लिपा आः थःम्हं थःत मैत्री याये धुंकाः, मला, अनं लिपा आः सुयात मैत्री याये ले? व सीके माःनि। थःम्हं थःत मैत्री याये धुंकाः अनं लिपा सुयात मैत्री याये? हँ? 2 नम्बर। दक्वसिबय् बांलाःपट्टि छु ले? थः जन्मदाता मांबौपिन्त याःगु। मांबौया गुण लुमंके माल नि। हँ? अले गय् यानाः याःगु ले? जि थें तुं, मला। जि गथे खः अथे धाःगु, मला, जि थें तुं, मला। 1 नम्बर। जि थें तुं धायेगु ला? स्वयेबलय्, स्वयेबलय् जि थें तुं धाःगु का नि, जि खः ला, थें यानातयागु खः ला? जि थें तुं। जिमि, जि थें तुं, जिमि मांबा, मांबापिं धकाः धाल का, मला। जि थें तुं जिमि मांबापिं, छु ले, बाहिर भाव, बहुवचन जुइ नि, मदुपिं जुइमा। मदुपिं जुइमा। मदुपिं जुइमा। दुपिं जुइमा। बहुवचन जुल नि, मला। जि थें तुं जिमि मांबौपिं बाहिर भाव मदुपिं जुइमा, धन्दासुरता मदुपिं जुइमा, दुःख कष्ट मदुपिं जुइमा, सुख विहार दुपिं जुइमा। थ्व मांबौपिं निमित्त नि। जीवित जुयाच्वंसा मदयावंपिं मांबौपिन्त मैत्री भाव याइ मखु हे। दुपिन्त, दुपिं, दुपिं। मैत्री याःगु जीवित जुयाच्वंपिन्त। थ्व ला। मदयावंपिन्त मैत्री याइ मखु, मदयावंपिन्त छु याःगु? पुण्यानुमोदन याःगु। हे? दुपिन्त। जि थें तुं जिमि मांबौपिं। मला, आः थुके, आः धमाधम तयाः जुल का। थ्व दोस्रो जुल, तेस्रो हे जुल, जि थें तुं जिमि मांबौपिं, अनं लिपा जिमि छु जुयाइ? दाजु, किजा, तता, केहेँ, परिवारय् च्वंपिं। मला, गुलि नं खः। परिवारजनपिं फुक्कं थुके तयाः वनेगु का। छपिन्त गुलि तक काये फु, उलि तक कायेगु का। थ्व परिवारपिं का। बाज्या अजिपिं नं दःसा अनंनिसें सुरु याःसां ज्यू का। बाज्या जीवित जुयाच्वंपिं मला, बाज्या अजिपिं मला, मांबौपिं, जिमि दाजुकिजा तताकेहेँपिं, छय् छुइपिं, बौपिं फुक्क का, थुके दुथ्याकेगु का। अले व फुक्कसिया नां, नां हे कया। नां दु, नां मखु, थथे। सुरुवातय् ए याःगु, छम्ह छम्हय्सिगु व लुमंकाः ख्वाः लुमंकेगु। म्हिगः तिसिनाच्वनी मला, म्हिगः तिसिना मांबा धाःसा मांबापिनिगु ख्वाः लुमंकेगु। दाजु धाःसा दाजुया, किजाया धाःसा किजा, अय् यानाः ख्वाः हे लुमंकेगु। न्ह्यःने दुथें तुं हे स्वया। अले याकनं मगति ध्यान बहलाइ का। अले झीगु मन उखे थुखे ब्वाँय् वनी मखु का। झीत अन स्वयेत दु, बिचाः यायेत दु, मला। झीगु मेन ताकत छु ले दु, मैत्री ध्यान च्वनेगु नं थःगु चित्तयात एकाग्रता याः। थ्व छगू छगू लँ जक का, मला। झीत गुणधर्म नं परिपूर्ण जुइ, चित्त नं एकाग्रता जुइ, यक्व ज्या चले जुइ, मला थुके, व थें का ला। 2 नम्बर वनेगु ला। अनं लिपा 3 नम्बरय् जि थें तुं जिमि मांबौपिं व फुक्कं धयाहयेकेगु ला। छगू छगू स्टेपय् वने, थ्व थासय् वये हे माः। ला, थःम्हं धाल, अन वल, मांबौपिं धाल, हानं थन हे वल। ला, अनं लिपा थःथी परिवारपिं हानं थन हे वल, व फुक्कं। सर्टकटं वने मखु हे। सर्टकट यानाः वने मखु। सर्टकटं यात ला, ध्यान यायेमाः सिधइ का। थ्व झी प्र्याक्टिस यायेमाःगु दु। अनं लिपा सु, थः गुरुपिं, गुरुपिं लुमंकेगु। सु? गुरुपिं। अनं लिपा थः कल्याण मित्रपिं। अले छु पासापिं। पासापिं। अनं लिपा थःथितिपिं। थःथितिपिं। अनं लिपा जःखलपिं। छिमेकीपिं। अनं लिपा टोलबासीपिं। शहरबासीपिं। टोलबासीपिं, शहरबासी, गामय् च्वंपिं, मला, शहरय् च्वंपिं, टोलबासी धुंकाः शहरबासी, शहर धुंकाः पुरा छु अञ्चल, थ्व छु जिल्ला, जिल्ला धुंकाः अञ्चल, अञ्चल धुंकाः गुलि अञ्चल दु, आः गुलि जिल्ला दु थौंकन्हय्? न्हापा 75 जिल्ला, आः गुलि? 77 जिल्ला। 77 जिल्ला, सात प्रदेश, 14 अञ्चल। या, पुगल लोकं काय्। मला, 77 जिल्ला, सात प्रदेश, अनं लिपा 14 अञ्चल। फुक्कं लुमंका। फुक्कं लुमंके धुंकाः नेपाल देशभरि। व लुमंकाः थ्व याना हे च्वने, है। गुलि तक वने फु, उलि तक वनाः थ्व धया हे च्वने। अनं लिपा आः नेपाल देश थिना। अनं लिपा छु ले? छिमेकी देश। छिमेकी देश वना। छिमेकी देश वना। अनं लिपा एसिया, मला, आसिया ठीक, एसिया। ला, एसिया वनाबलय् गुलि तक याये फु, उलि तक वने, है? थथे यायेमाः, अथे यायेमाः धइगु सुइत नं अथे मरु, झीत छपिं तरिका जक क्यनाच्वनागु का। गुलि तक छुटे छुटे याना वने फु, उलि तक। उलि तक हे छपिंगु मैत्री बलय् थथे याना छुटे याना वने फस। अनं लिपा छिमेकी देश वना, मला, थुखें इन्डिया, उखें चाइना, तिब्बत, याना व नां कयाः हे वने। नां कयाः अथे छिमेकी देश, इन्डियाय् च्वंपिं, चीनय् च्वंपिं, तिब्बतय् च्वंपिं, सकल सत्त्व प्राणीपिं, वैर भाव मदुपिं जुइमा, धन शत्रुता मदुपिं जुइमा, दुःख कष्ट मदुपिं जुइमा, सुख दुपिं जुइमा। व सेक्सिल। व छिमेकी देश सिल। अनं एसियाय्, गुलि नं एसियाय् च्वंपिं फुक्क। याना महाद्वीप, महाद्वीपय् च्वंपिं फुक्क। अथे वं लास्टय् गुलि संसारय् च्वंपिं गुलि, उकथं गुलि दु, 100 गुलि 95 खः ला देश दु ला। थ्व विश्वभरि 195 दु खः। के धाःगु थें ना? हाँ? गुलि देश दु ला? 92 दु ला? 192, अँ। का 192, का 192 च्वंपिं फुक्क सत्त्व प्राणीपिं, मला, सकल सत्त्व प्राणीपिं छु, वैर भाव मदुपिं जुइमा, धन शत्रुता मदुपिं जुइमा, दुःख कष्ट मदुपिं सुख। गुलि गुलि तक छुटे याना यंके उलि तक या। थःत गुलि तक याये फु उलि तक या। आः थ्व चाहिँ सेक्सिल मला। थ्व फुक्कं छु ले मनुष्य प्राणीपिं जुल का। थ्व छगू तरिका का। आः मेगु तरिका नं दनि। अनं लिपा गय् धाःसा पूर्व दिशाय् च्वंपिं, पूर्व दिशाय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिं वैर भाव मदुपिं जुइमा, धन शत्रुता मदुपिं जुइमा, सेट वने का। अनं लिपा दक्षिण, पूर्व पश्चिम धाये, मला, पश्चिम दिशाय् च्वंपिं, अनं लिपा उत्तर दिशाय् च्वंपिं, अनं लिपा दक्षिण दिशाय् च्वंपिं, अनं लिपा च्वय् च्वंपिं, अनं लिपा क्वय् च्वंपिं, अनं लिपा अनुदिशाय् च्वंपिं। अनुदिशा धइगु छु? हाँ? अनुदिशा धइगु मस्यू ला? मला, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण। व थ्व बिचय् च्वंपिं अनुदिशा धाइ का। च्वय् थ्व जुल, क्वय् थ्व जुल का। थ्व मैत्री ध्यान च्वनेगु थ्व छगू विशेष खः। थथे यानाः ध्यान च्वनेगु का। पूर्व दिशायात पश्चिम दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा। अले थुपिं थ्व फुक्क अनुदिशा खः। अनुदिशा खः। थ्व अनुदिशाय् च्वंपिं नं फुक्कसित नं कभर याः। अले च्वय् खः। मला, थ्व च्वय् च्वंपिं का। थ्व क्वय् च्वंपिं का। फुक्क दिशा कभर जुइक मैत्री जुइगु। थ्व ला, थथे यानाः मैत्री यानाः वनेगु। थ्व ला, मैत्री ध्यान ब्यूगु पति नं यक्व दु दु। जे याये मस्याः च्वनी जक। अनं लिपा, अले थथे यानाः हे थ्व फुक्क दिशाय् च्वंपिं कभर याः सत्त्व प्राणीपिं। फुक्क कभर यानाः वैर भाव मदुपिं जुइमा, धनसुरता मदुपिं जुइमा, दुःख कष्ट मदुपिं त थ्व सेम कण्ठ यानातय् फुक्कसित नं लागू जुइ। दिशा नं सिधल का ला। हजुर, सिधल नि। अनुदिशा जुइ, अनुदिशा। पूर्व दक्षिणय् अनुदिशा। पूर्व उत्तरय् अनुदिशा। अनुदिशा धाइ नि त। गय् यानाः धायेगु छपिन्सं मिले यानाच्वंपिन्सं ले। जिं अनुदिशा जक धाये का। अनं लिपा आः दिशा फुक्कं कभर जुल मला। दिशा फुक्कं कभर जुइ धुंकाः अनं लिपा अझ झीत छु याये ज्यू ले धकाः धायेबलय् द्वंछगू का। अझ नं झीत थ्व वर्गीकरण याये त्यं नि। गन? आकाशय् च्वंपिं, मला, धरती च्वंपिं, अनं लिपा जलय् च्वंपिं, जलय् च्वंपिं लखय्। थ्व थथे यानाः नं सत्त्व प्राणीपिं वर्गीकरण। आकाशय् च्वंपिं सु ले? पशुपंक्षीत का। धरती च्वनीपिं जीवजन्तुपिं, जनावरपिन्त का। जलय् च्वंपिं न्यात, सर्पत निसें का फुक्क का। अय्‌नं नं संसारय् च्वंपिं फुक्क प्राणीपिं थ्व स्वंगुलिं नं कभर जुइ का। फुक्कसित नं मैत्री लाःगु का। थथे यानाः आकाशय् च्वंपिं, धरतीइ च्वंपिं, जलय् च्वंपिं, जल, धरती धइगु छु, झी थलय् धाइ, जलय् थलय् च्वंपिं फुक्क। जलय् थलय् आकाशय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणी। व नं वन का ला। अले थथे यानाः थ्व कयाः नं आकाशय् च्वंपिं, धरतीइ च्वंपिं, जलय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिं बाहिर भाव मदुपिं जुइमा, तन्हा सुरता मदुपिं। व छगू सेट वनी का। थ्व छगू नं तरिका का ला। वन ला, अझ दनि। अझ दनि। अनं लिपा मेगु छगू नं तरिका का। मिखां खंपिं, मिखां मखंपिं। मिखां खंपिं, खंपिं, मिखां मखं। खने दुपिं, खने दुपिं मखु रे। खंपिं मखु, खने दुपिं। खने मदुपिं। निगू वर्गयात फुक्कं लाः मला। गुलि नं झीगु मिखां खनाच्वंपिं दयेमा वा खना मच्वंपिं जुइमा, फुक्क सत्त्व प्राणीपिं बाहिर भाव मदुपिं जुइमा, तन्हा सुरता मदुपिं जुइमा। व नं छगू वन मला। अझ दनि, मेगु छु ले धाःसा, मेगु सूत्रय् दुगु पति का। पाद मदुपिं। पाद धइगु तुति ला, है। द्विपाद दुपिं। द्विपाद दुपिं सुपिं ले? झीपिं ले। द्विपाद दुपिं। अनं लिपा चतुपाद, चतु धइगु गु? प्यगू दुपिं। अनं लिपा बहुपाद दुपिं। बहुपाद दुपिं सुपिं ले? किजा ताःचा दुपिं, यक्व तुति दुपिं। थथे यायेबलय् नं फुक्क सत्त्व प्राणीपिं दुछ्वया वइ का। पाद मदुपिं, द्विपाद दुपिं, चतुपाद दुपिं, चतुपाद दुपिं जनावरत, प्यंगू तुति दुपिं, खिचानिसें कयाः खिचा भौचात फुक्कं का। बहुपाद धकाः धइपिं यक्व दुपिं। थ्व फुक्कं कयाः बाहिर भाव मदुपिं जुइमा, तन्हा सुरता मदुपिं जुइमा, अय्‌नं सिधल ला? सिधल नि? का सिधल कि? आः थ्व फुक्कं कयाः छकः लाक, हला? फुक्क थुपिं जुल, थ्व छगू तरिका जुल। ल, मेगु तरिका छु ले धायेबलय् सकल मनुष्य प्राणीपिं, हला? प्राणीपिं, सकल देवतापिं, सकल ब्रह्मपिं, सकल अमनुष्यपिं। अमनुष्य छु? भूत, प्रेत, पिशाच, मला? छु? भूत, प्रेत, पिशाच आदि अमनुष्यपिं। संकृष्ट, सकल सत्त्व प्राणीपिं वैर भाव मरुपिं जुइमा। धन शत्रुता मरुपिं जुइमा, दुःख कष्ट मरुपिं जुइमा, सुख विहरण दुपिं जुइमा। का, अय्‌नं ध्यान च्वनेमाः, गन थें ध्यान का। थुलि क्वचाय्‌केबलय् छपिन्त आर्गन एकान्त लगे जुइ। मैत्री ध्यान च्वनेबलय्। थ्व ध्यान यक्व प्र्याक्टिस यायेमाः। गुबलय् गुबलय्, गुबलय् यायेगु? फ्यतुनाः नं यायेगु, दनाः नं यायेगु, द्यनीबलय् नं यायेगु। ला, न्ह्यःमवः धइपिन्त गुलि ज्याःगु खँ ला। जितः न्ह्यःमवः धकाः धाइ, न्ह्यःमवः जे जे। लासाय् च्वना। मैत्री ध्यान च्वनेत निर्देश ला ला। थ्व गनं सुरु याना जि, जिनिसें कयाः गनं त्रिलोक सकल सत्त्व प्राणीपिं तक वना ला, देवलोक, मनुष्यलोक, ब्रह्मलोक। मैत्री ध्यान च्वने सल, न्हापा मसे दु ला? न्हापा थें याना च्वने बिज्याना? मदुनि? मदुनि, हँ? मैत्री ध्यान याना च्वने ज्यू का ला? अज्याः थ्व, अज्याः थ्व। विनिपातक धाइ नि, ध्यान। हँ? विनिपातक। विनिपातक धकाः धइगु नं ज्यू। विनिपातक धइपिं, विनिपातक धइपिं सुपिं? स्यू ला? दुर्गति लाःपिं धाइ। हँ? दुर्गति लाःपिं धाइ के खः। खः ला? सत्त्वपिं जन्म जूगु तरिका दु नि, पिंगु तरिका दु नि। अण्डज, जलाम्बुज आदि कथं दु का। विनिपातक धइगु छगू वर्ग का। व छु ले धाःबलय् मां बौपिं म्वायेक जन्म जुइपिं दु का। मां बौपिं म्वायेक जन्म जुइपिं। वयापिं सुपिं ले? मां बौपिं म्वाः। देवतापिं नं मां बौपिं मदय्‌क जन्म जुइ। इपिं कर्म बलय् जुइपिं। कर्म, नरकय् च्वंपिं नं, द्यःपिं नं खः, नरकय् मां बौपिं दइ मखु। कर्म सिद्ध हे अन गु अनुसारं जन्म जुइमाः जन्म जू। नरक लोकय् दुर्गति। हला, अन देवलोकय् नं अथे हे, ब्रह्मलोकय् नं अथे। मां बौपिं दइ धइगु थ्व हे मनुष्य लोक व तिर्यक लोक। मां बौपिं पाखें जन्म जुइपिं। द्यःपिं फुक्कं, मां बौपिं म्वायेक जन्म जुइ। इपिं फुक्कं जन्म जुइगु कर्मया फलं जन्म जुइपिं। अय्‌सा थौं थुलि याये ला, 10 बजे जुल। हँ? मैत्री ध्यान। का छकः सकसिनं साधुकार बियादिसँ। अय्‌सा थौं चाहिँ बुद्धानुस्सति ध्यान व मैत्री ध्यान विषयलय् विस्तृत रूपं झीसं याना। मैत्री ध्यान धकाः धइगु नं तसकं महत्त्वपूर्ण ध्यान का। झीत विपश्यना ध्यान वृद्धि याना वनेत यक्व यक्व ग्वाहालि जुइपति का। ल्यूने च्वनाः झीत देवा बीपति का। विपश्यना ध्यान सफल यायेत, वृद्धि यायेत मैत्री ध्यान तसकं महत्त्वपूर्ण। अय्‌सा थ्व निगू तरिकाया खँ दु का। गुलिसिं छु धाइ ले धायेबलय्, बांलाक ध्यानय् च्वने धुंकाः तिनि द्यःपिन्त मैत्री त्वःताबी फइ। ध्यानय् मच्वंकं गय् यानाः मैत्री त्वःताबी धइपिं नं दु का। व नं खः हे खः। अले मेगु खँ छु ले धायेबलय् मैत्री व विपश्यना ध्यान वृद्धि याना वनेत मैत्री ध्यान नं ग्वाहालि जुइ। मैत्री ध्यान धइगु छु? समथ ध्यान। समथ ध्यानं छु याइ ले, थःगु चित्तयात एकाग्रता याइ। होला। अय्‌सा चित्तयात एकाग्रता याये फत ला समाधिगत जुइ ला उकिं विपश्यना। विपश्यना वने धुंकाः ध्यान बल्लात धाःसा हानं मैत्री बी फु। हो? मैत्री धकाः धइगु ध्यान क्वचाये धुंकाः याःगु पति खः। अय्‌सा आः थ्व ध्यान क्वचाये धुंकाः झी मैत्री याःगु पति स्यनाच्वनागु मखु कि, सुरु यायेगु पति किसिमं विपश्यना ध्यानय् च्वने धुंकाः मेपिन्त मैत्री त्वःताबी थःगु दया दनि। तुला ध्यान च्वने धुंकाः, ध्यान बल्लाये धुंकाः, ध्यान वृद्धि यानाः थःम्हं पुण्य सञ्चय याःगु पति व इनाबिल खः। व नं मैत्री चेतना हे खः। व मेगु हे तरिका का। ध्यान च्वने धुंकाः मैत्री त्वःताबीगु पति व मेगु हे तरिका। फुस्सिनां नं छु ले ध्यान च्वने न्ह्यः मैत्री त्वःता। विपश्यना वने न्ह्यः मैत्री ध्यान अभ्यास यानाः मैत्री ध्यान च्वनाः समाधिगत दय्काः चित्त एकाग्रता यानाः विपश्यना वनेत नं झी मिले यानाच्वना। निगू तरिका नं मिले जू। ध्यान च्वनाः मैत्री त्वःताबीगु नं मिले जू। ध्यान च्वंवनेत, विपश्यना ध्यान च्वंवनेत मैत्री ध्यान वृद्धि यानावनेगु नं मिले जू। ध्यान च्वनेसा ला थःम्हं थःत मैत्री या, मां बौपिन्त, अच्छा, व सेट व कण्ठ हे वइ का। हजुर, कण्ठ वइ धुंकल, यानाच्वना जुया, दकले न्हापा, बा जि जुल मला। जि बाहिर भाव मदुम्ह जुइमा, जि धन सुर्ता मदुम्ह जुइमा, जि दुःख कष्ट मदुम्ह जुइमा, जि सुख बियादीम्ह जुइमा, जिमि मां बौपिं, जिमि दाजुकिजा, तताकेहेँपिं, ज्ञातिवर्गपिं, थःथितिपिं, बाहिर भाव मदुपिं जुइमा। उथें तुं हे जःलाखःलापिं, ज्ञाति हितैषीपिं, मला कल्याण मित्रपिं, गुरुपिं सकसित याना याना वन। अनं लिपा छु टोलवासीपिं। गुलि तक लुमंके फु, लुमंका हे च्वने। ख्वाः हे लुमंके फु, अझ धन्य। छगू त्वःफित जितः मैत्री ध्यानय् छगू शत्रुपिन्त मैत्री। मित्रपिं, शत्रुपिं फुक्क। फुक्क थःथःम्हं तयेगु। अले व मैत्री ध्यानय् सुरुवातय् झीसं शत्रुपिन्त ध्यान तयेगु मखु, मैत्री यायेगु मखु। शत्रुपिन्त मैत्री याये फइ मखु। याये फु ला? थःनाप मिले मजूपिन्त छकलक मैत्री याये। अय्‌सा इमित अन्तिमय् तिनि यायेगु। छाय्‌धाःसा ध्यान बल्लाये धुंकाः तिनि थः शत्रुपिन्त मैत्री यायेगु। सुरुं हे थः शत्रुपिन्त मैत्री यात ला झन हे द्वेष वइ। ध्यान सफल जुइ मखु। अब मयःम्ह न्ह्यःने न्ह्यःने ख्वाः खनेदया वल ला छु ले? झन हे तं वइ। अय्‌सा थःगु मैत्री बमलाय्‌कं शत्रुपिन्त मैत्री याये फइ मखु। अले मेगु छगू नं का ला, समय ला वने धुंकल ला। अले मेगु छगू छु ले धायेबलय् मैत्री ध्यान निगू तरिकां याये मज्यू। छगू तरिका छु ले, सुरुवातय् याये मज्यू ध्यान। शत्रुपिन्त नं सुरुवातय् मैत्री ध्यान याये मज्यू। तसकं यःपिन्त नं सुरुवातय् मैत्री याये मज्यू। बुझिगादी। तसकं यःपिन्त मैत्री याः वन ला मैत्री मखु, राग उत्पन्न जुइ, राग। थः यःम्हेसिगु ख्वाः छकः लुमंकी छु। ख्वाः खनीबलय् हं, मेम्हेसित जुया वइ। हं, जुया वइ, जिगु रूप खनेदया वइ, थःत छु छु यःगु पति व फुक्कं बिचाः याइ। मला गुलिसिं मिखा याइ, गुलिसिं खँ ल्हाइ, गुलिसिं रूपय् याइ, व फुक्कं लुमंके ला ध्यान फुक्कं भंग जुइ। अले छु वइ? राग, राग चित्त उत्पन्न जुइ। जात मैत्री ध्यानबलय् विशेष बिचाः यायेमाः। यक्व यःपिन्त नं सुरुवातय् मैत्री याये मज्यू, यक्व मयःपिन्त नं सुरुवातय् मैत्री याये मज्यू। अय्‌सा दक्वसिबय् ज्यू हे सुइत ले? थःसका च्वय् लाःपिन्त याः। च्वय् च्वंपिं सु ले? मां बौ। मां बौपिन्त याइबलय् द्वेष नं दइ मखु, राग नं दइ मखु। गुरुपिन्त याइबलय् नं द्वेष नं दइ मखु, राग नं दइ मखु। होला? अय् तरिका झीसं अभ्यास याना वनाः मैत्री बल्लाये धुंकाः तिनि, अले यःम्ह मयःपिन्त याः। सुरुवातय् यात ला सकसित विदेशी? हँ? विदेश जूपिन्त, वनाच्वंपिन्त। विदेश जुइ धुंकूपिन्त ध्यान च्वने क्वचाये धुंकाः पुण्य। व नं मैत्री त्वःताबियो खः। व नं मैत्री खः, तर तरिका चाहिँ पाः है। तसकं सकसिनं साधुवाद। अले जिं छगू अनुरोध याये हो। झी भन्ते वसपोल तसकं हे ज्ञान बुद्धि भावना तच्वः झी गुरु खः। अय्‌जा गुरु सम्मान जिं छगू सम्मान छ्वये सा। वसपोलं थुसी पाटन क्याम्पस नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् नेपाल भाषा एमए ब्वनेया निंतिं जाँच बियाबिज्याःगु। उकिं वसपोल पास जुल। अले उकिं वसपोल पास जूगु खुसियालि भचा सर्दा वनाः वसपोलयात पाटन क्याम्पसय् भर्ना छकः यायेत सर्दा बियाः जिं भर्ना याना बियागु। अले अय्‌जुयाः थ्व छकः वसपोलयात ल्हातय् तयाबी, अले थ्व फर्म भरे यानाः वसपोल बिज्याहुँ धयाः छिकपिन्के अनुमति कयाः, पहिला गुरुमांके अनुमति कयाः, अले पासापिन्त, अले छिकपिन्के छकः अनुमति कयाः थ्व छकः वनागु खः। थ्व पास जू प्लस भर्ना यानागु बिल नाप जिं वसपोलयात, छाय्‌धाःसा वसपोलयात रेकर्ड माः मखु ला, अय्‌जुयाः थ्व फर्म जुल, थ्व बिल जुल, अले थ्व छकः वसपोलयात बीत छकः छलपोलपिन्के छकः।